अस्सलाम वालेकुम तमाम दोस्तों। दोस्तों, मेरे चैनल का नाम है सैफ अली टीवी। दोस्तों, मेरे चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को भी दबाओ। शुक्रिया, मेहरबानी। हाजन हसीना बेगम एक बार फिर अपने ग्रुप के साथ आज एक नए सॉन्ग के साथ हाजिर हैं। इनके पहले भी किस्से आपने हीर रांझा, नौटंकी, अम्ब राजा, चाप सिंह सुने थे। आज वो आपको राजा भोज का किस्सा सुनाएंगी। हाजन हसीना बेगम की पार्टी में मोहम्मद अशरफ तबले पे, मांगे खां ढोलक पे, शरीफ खां असंध वाले हारमोनियम पे और उनके साथ मोहम्मद हुसैन साहब, वो भी हारमोनियम पे, और बुंदू खां आपके साथ। ना कोई यार ना रहा, माके जाए भाइया का भी प्यार ना रहा। डूब गया जमाना, कोई यार ना रहा, माके जाए भाइया का भी प्यार ना रहा। अपने खेले खाए बिना रे कुछ भी मजा नहीं, या सब दुनिया जाने से के सिर पे कर्जा नहीं। माके जाए भाइया का भी प्यार ना रहा। चोर बैठ के रे लत्ते चाले कर जात तेरी, अपनी आंखें हमने देखी रे या डूबा देरी। और दुनिया फिरे लुटेरी रे, कोई रोजगार ना रहा, माके जाए भाइया का भी प्यार ना रहा। अरे 8 आना के पीसे लेके ले जब चादर खाई, आपस के मां सिर फड़वा ले रे मां जाए भाई। अरे झूठी भरे गवाही को लंबरदार ना रहा, माके जाए भाइया का भी प्यार ना रहा। अरे मांगे राम ने गुरु लक्ष्मी बड़ी मुश्किल ते छाया, धरी धराई रह जागी फिर धन दौलत माया। और गलती पड़ती छाया सदा एक सार ना रहा, माके जाए भाइया का भी रे प्यार ना रहा। कौम के मेरे सरदारों, उज्जैन शहर के बीच में राजा भोज और गांगला तेली, कुरुष्ट पांडा और मनवा भान, ये चारों यार थे। अब मेरे यारो, सॉन्ग शुरू करते हैं राजा भोज का। अब कौन के वहां से राजा भोज कहता कि मनवा को बुला के लाओ, और किस तरह से फिर वो मनवा आता उसके पास, यहां से ये किस्सा शुरू करा जाता है। अरे हलकारे। हाँ जी। जाओ मनवे को लाओ जल्दी बुलाकर, क्योंकि कचहरी उसके बगैर उदास रहती है। बहुत अच्छा जी, अभी जाता हूँ। हाँ, जल्दी जाओ। वो तो ध्यान मालिक पै लाग्या, हलकारा जल्दी चल्या, वो तो मनवे के पास में आ गया। अरे मनवा। अरे कौन है भाई? अरे भाई, बाहर को निकल। अरे कौन बोलता है? अरे मैं हलकारा हूँ। मैं अंदर मत आइयो भाई। क्यों? मैं नंगी नहा रही हूँ। अरे पागल, नंगी नहा रहे हो? हाँ, मैं नंगी नहा रही हूँ। आपने राजा को बुलाया है। हाय हाय, राजा भोज को क्या जरूरत पड़गी मेरी आज? ये मुझे नहीं पता क्या जरूरत है। अरे उसको तो रानी काफी है, सब चीजें हैं, मेरी आज क्या जरूरत होगी? आप चलें। अच्छा जी, हम आपके पास चलते हैं, चलो। हाँ, चलो। जान खुदा चला गया, मनवा वहां से चाल के, राजा भोज की कचहरी में आ गया। हाँ महाराज। जी। ये आ गया मनवा। हाँ जी, मैं आ गई। आ गए तुम? हाँ, मैं आ गई जी, मैं आ गया। बड़े दिनों में आए भाई, क्या बात थी, अजी, देर लगा दी? महाराज, क्या बात है, क्यों बुलाई हूँ मैं? अरे, तेरे बगैर खुश नहीं होते हम, ये बात है। अच्छा, ये पब्लिक जितनी बैठी, इनको खुश कर दूं? हाँ, इनको खुश कर दे सबको। ये आदमी घणे, मैं अकेली, मैं इतने के मैं किस तरह खुश करूंगी? अरे भाई, गा बजा के खुश करो ना, ये भानुमति की फरमाइश है। अच्छा, अच्छे गाने सुनाऊं? हाँ। ले सुन ले फिर, ये आदि गाना। सुनाओ। मेरा कहना मान के, मेरा कहना मान के तमाकू मत बोइए, तमाकू मत बोइए, मारूंगी गंडासा ताजा, चढ़ के जा रोइए, मारूंगी गंडासा ताजा, चढ़ के जा रोइए। मेरा कहना मान के ईख मत बोइए, मेरा कहना मान के तो ईख मत बोइए, ओ ईख मत बोइए, मारूंगी गंडासा ताजा, चढ़ के जा रोइए, मारूंगी गंडासा। ओ मेरा कहना मान के तू कणक मत बोइए, मेरा कहना, ओ मेरा कहना मान के कणक मत बोइए, मैं मारूंगी गंडासा ताजा, चढ़ के जा रोइए, मारूंगी। मेरा कहना मान के तू गोभी मत बोइए, ओ गोभी मत बोइए। मेरा कहना मान के गोभी मत बोइए, ओ गोभी मत बोइए। मारूंगी गंडासा ताजा, चढ़ के जा रोइए। ओ मेरा कहना मान के, ओ मेरा कहना मान के तू सब्जी मत बोइए, ओ मूली मत बोइए, आलू मत बोइए, मारूंगी गंडासा ताजा, चढ़ के जा रोइए। मनवा भान। हाँ जी। महफिल बहुत खुश हुई आपको सुन के। अच्छा जी, खुश हुई है? हाँ, बहुत अच्छे हाँ, इनाम के काबिल हूँ मैं तो सरकार। इनाम भी मिल जाएगा, मगर आप अब सैल को चलें मेरे साथ। हाँ जी, चलो, कहाँ चलोगे? जहाँ चलोगे, आपके साथ साथ चलती रहूंगी, चलता रहूंगा। बुरड़ बाडा गांगले तेली को भी जल्दी तैयार करो। सब तैयार है सरकार। अच्छा चलो, देखो मेरी बात सुनना। हाँ जी, सुनाना, क्या बात है? चारों मिंतर चाले गेरा हाथ हाथ में, मनवा भांड गांगला तेली रे बुरड़स पांडा साथ में। चारों मिंतर चाले गेरा हाथ हाथ में, बुरड़स पांडा गांगला तेली रे मनवा साथ में। आपस के मां खेलण आले रे मिंतर चार थे, सारी दुनिया जाणे सै वे गाढ़े यार थे। सारी दुनिया जाणे सै वे मिंतर चार थे, जौन सा मांगे जान जान देने नै त्यार थे। मनवा भांड की चर्चा रहती रे बात बात में, मनवा भांड गांगला तेली रे बुरड़स पांडा साथ में। मनवा भांड डरे मन्नै, दिल्ली जाके सार बोरड़ा ल्याणा सै तेरा। भरे बदन में चुस्त पजामा सिलवाणा सै तेरा, भानमती के आगे रे नाच दिखाणा सै तेरा। मनवा भांड के जड़े होए रे मोती नाक में, मनवा भांड, गांगला तेली, बुगरस रे पांडा साथ में। आपस के मां बतलावे के चाल पड़े भाई, उज्जैन शहर दी छोट लागी होली तेराई। चोर जाल जो मिल जा उसकी चढ़ जा करड़ाई, सारी दुनिया सोवे तेरी या जागती पाई। कोना करूं मलाजा, भेज दूं हवालात में, मनवा भांड, गांगला तेली, पांडा साथ में। कोई जागता नहीं मिला रे नगरी सारी में, या चांदनी चौक छोड़। कोई जागता नहीं मिला रे नगरी सारी में, या छोड़ चांदनी चौक बड़गे थे गलियारे में। मनवा भांड चढ़े किसके रे नंद चुबारे में, राजा ने के बेरा रे रुकरी नाग पिटारे में। के झंडू की चर्चा चली बात बात में, मनवा भांड, गांगला तेली, बुगरस, पांडा साथ में। अब मेरे सरदारा, चार सहेली चरखा कातण लग रही थी, जिनमें एक नाई की शरण देवी थी। वो चारों सहेली किस तरह चरखा कातती हैं और अपने अपने बालम का बयान करती है और कैसे करके सुनाती है, जरा गौर करके सुनना मेरे भाई। ए भाण, मन्नै न्यू तो बता, तै कहाँ ब्याह राखी है? ए, मेरा तो हाले ब्याह ही नहीं होया। यो इसने पूछियो कहाँ ब्याह राखी सै। तेरा ब्याह नहीं होया? ना भाई। फिर तेरे लिए बैठण का के फायदा? ए, तू कहाँ ब्याह राखी है? ए, मैं तो ब्याह राखी सूं करेंची। इतनी करेंची? हाँ, करेंची ब्याह राखी सूं। तो सुखी है बाबू? मैं तो इसी सुखी सूं, बहुत सुखी सूं। आए, तू तो सुना दे कोई। मैं के सुनाऊं, ले मेरी सुन ले। अरे, फिर चरखे कात लो और सुना भी दे। सुनानी पड़ेगी अपनी। हाँ, अपनी सुना दे, तू सुना पहले भाण। चार सहेलां अपने अपने पीर की बयान। चार सहेली चरखा कातैं उम्र जवान, अपने अपने पिया जी का करती बयान। ए पहली सखी न्यू बोली, मेरे रंडी का गाना करवावे, भेड़ के दुकान, अपने अपने पिया जी का करती बयान। ए ले दूजी सखी न्यू बोली, अच्छा। सारे तन्ने पूछने को, तू भी ब्याह करवा ले ना, के बात सै? ए, तुमने तो अपनी सुना ली, मेरी भी सुन लो। हाँ भाई, तै भी सुना, क्यों नहीं ब्याही तै अभी तक? बस ये देख लो, मेरा भी दुख थारे सामने ही आ जाएगा, थारे तै कोई छुपाई हुई बात तो नहीं सै। ए थम मेरे मन की मेली, थारे तै मैं भेद छुपाऊं कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। थम मेरे मन की मेली, थारे तै मैं भेद छुपाऊं कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। रात दिना यो जिक्र रहे, मैं तो न्यू ए माड़ी रहूं सूं। शर्म हया की मारी न लिकड़ूं मैं, घर में बड़ी रहूं सूं बावली, घर में बड़ी रहूं सूं। जिब ब्याह शादी का जिक्र करे, मैं एक कानी खड़ी रहूं सूं। तारे गिण गिण रात बीत जा, मैं चुपकी पड़ी रहूं सूं बावली, चुपकी पड़ी रहूं सूं। खाट खरोड़े गात छिड़े, कर्मा में बिस्तर कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। माँ बापा ने जुल्म करे, माँ बापा ने जुल्म करे, मैं इब लग ब्याही कोना। मेरे नाम का इस धरती पे खसम अर साईं कोना बावली, खसम अर साईं कोना। ना सिंगार बनाया मन्ने कदे, काली आंख्यां में स्याही कोना। मन की मन में रही पति तले, हंस बतलाई कोना बावली, हंस बतलाई कोना। के जीवन में मरी पड़ी, मेरे धड़ ऊपर सिर कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। रात दिना यो फिक्र रहे भई, रात दिना यो फिक्र रहे भई, गुड़ जले ने खाली। ना सिंगार बनाया मन्ने कदे, आंख्यां में ना स्याही घाली, बावली आंख्यां में ना स्याही घाली। ना सूट बूट बदल्या मन्ने, ना ओढ़ सिंगर के चाली। मेरे हाण की छोरी दो दो बार सासरे जाली, दो दो बार सासरे जाली। बिन मर्दा के पीहर में फिर बीरा की जड़ कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। सैल मेरे गल में घलगी, थम कट्ठी होरी सारी। बीरबानी ना की या हो सै बड़ी बीमारी बावली, हो सै बड़ी बीमारी। घर कुणबे की आन जावे, मैं किससे लाऊं यारी। कर्मा की माँ मिल्या करे या भाण मेरी सरदारी बावली, भाण मेरी सरदारी। मैं पीहर में पड़ी रहूं, मैं पीहर के मां रहूं, द्रौपद अर्जन सा बर कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। थम मेरे मन की मेली, थारे तै मैं भेद छुपाऊं कोना। किससे कह दूं कौन सुने मेरे, कर्मा में बर कोना बावली, कर्मा में बर कोना। ए शरण दे। हाँ। ए बात, तू ब्याह क्यों नहीं करवाती है, के बात सै? ए मेरे बड़े दुख सै, मैं फिर बाद में बताऊंगी, ब्याह नहीं मैं करवांदी। देखे, दुख नहीं होया करते ब्याह में, तो बड़े बड़े सुख हो सै मेरी बात, मेरी बात सुनिए। ले सुना तो, के सुख हो सै? ए तू ब्याह करवा ले ना। करवा ले ले, पीहर में ओड़े कवारी तेरा के जीवन आएगी। ए सच्ची खोल सुना के बाण कद देख सासरे जाके। ए बाण तू देख सासरे जाके, किसे पै जोट मिला ले ने, जोट मिला ले ने, ए पीहर में ओड़े कवारी तेरा के जीवन आएगी। ए चुनरी सखी सहेली, बाण तेरी सारी ये संग की सहेली, बाण थारी सारी ये संग की सहेली, इन पै हंस बतला ले रे, हंस बतला ले रे, पीहर में ओड़े कवारी तेरा के जीवन आएगी। ए ब्याह में रहो मौज तै बाण, ए करना चाहिए ना खींचा तान, ए मिले सै बहुत कारा वो दान, ए इननै दूर दबा ले ने, दूर दबा ले ने, ए तेरी हो जा सफल कमाई कोठली आवे ब्याही की। और के कर्मों मेरे बांध ली धीर, सारे जुड़ गए मन के सीर, सारे जुड़ गए मन के सीर। इनका बात मिला ले ने, बात मिला ले ने, ये तेरी हो जा सफल कमाई कोठली आवे ब्याही की। ब्याह करवा ले ने, पीहर में ओड़े कवारी तेरा के जीवन आएगी। हाँ? तैं क्यों नहीं ब्याह करवाती? एक ही बात है। नहीं, मेरी भी बात सुन ले, मैं क्यों नहीं ब्याह करवाती? बात से क्यों नहीं करवाती? तू ब्याह तो करवा ले बात मेरी। नहीं, सुन ले ना, के दुख है? के दुख है बताइए, तेरे में कौन दुख हो गया? ए थम मेरे मन की मेली, थारे तै मैं भेद छुपाऊं कोना। अर जोड़ी के भरतार बिना मैं ब्याह करवाऊं कोना। थम मेरे मन की मेली, थारे तै मैं भेद छुपाऊं कोना। जोड़ी के भरतार बिना मैं ब्याह करवाऊं कोना। जो लिख दिया मेरे मालिक ने, वो कोना हरफ टलेगा। बुरा भराड़ा सूरत का जोड़े में नहीं खिलेगा। सखी सहेली ताने मारो, यो कोना बोल झिलेगा। मैं उसतै ब्याह करवाऊंगी जे जोड़ी का पति मिलेगा। यो बिना जोड़ के छोरे तै मैं जोड़ मिलाऊं कोना। जोड़ी के भरतार बिना मैं ब्याह करवाऊं कोना। और किसे का दोष नहीं, मेरे कर्म में लगी मरोड़ी। बिन मर्दां के बीरां की फिर होगी इज्जत थोड़ी। जिस पे ना सवार चढ़े वा सूनी हो सै घोड़ी। मैं उसतै ब्याह करवाऊंगी जिससे मिल जागी जोड़ी। जो जिंदगी भर ना लिकड़े इसा मैं झूल झुलाऊं कोना। जोड़ी के भरतार बिन मैं ब्याह करवाऊं कोना। मेरी बात सुनियो। हाँ जी, सुनाइए सरकार। हाँ, ले सुनो। सुनाओ। अरे राजधानी के मालिक सो, सुनियो कान ध्यान धर के रे, मिल जागी बात, सुनियो कान धर के रे। राजधानी के मालिक सुनियो ध्यान धर के रे, मिल जागी बात, सुनियो कान धर के रे। मत गरीबां ने तरसाइयो, अर थम ना के बलि लगाइयो, अरे थम ना के बलि लगाइयो। मन्ने साची बात बताइयो, कालजे हाथ धर के रे, मिल जागी बात, सुनियो कान धर के रे। अरे इधर उधर डोलेगा और सच का कांटा तोलेगा, जो झूठे अरे बोलेगा मार दूं गोली भर के रे। मिल जागी बात, सुनियो कान धर के रे। अरे किसी खिलरी बेल चमन की, अरे फिर चसरी जोत उछलगी, अरे फिर चसरी जोत उछलगी। सारी पूरी हो जा मन की, रहियो खुदा ते डर के रे। मिल जागी बात, सुनियो कान धर के रे। अरे तकलीफ जरा ना खाइयो, मत गरीबां ने तरसाइयो, अरे खाइयो रे कमाइयो लाइयो बानी घर के रे। मिल जागी बात, सुनियो कान धर के रे। अब कौन के मेरे सरदारो, राजा भोज से कहती है कि ब्याह करवा दे उसकी सहेली, और फिर आगे वो क्या जवाब देती है? ए, बात सुन, तन्ने कोई भी बर पसंद नहीं आंदा? ना भाई, मन्ने तो कोई बर पसंद नहीं आंदा। हाँ, हाँ, दुनिया में तो कोई पैदा ही नहीं होया तेरे तो ब्याह करण आला। बस मैं क्या करूं भी? फिर न्यू कर, मेरी बात मान। कौन? राजा भोज पे ब्याह करवा ले। राजा भोज ते? हाँ, उसके गैल ब्याह करवा ले। ए, राजा भोज बरगे ते तो मैं अपने पैर भी ना धुआऊं। ले, फिर बात तेरी मर्जी की बात है। वैसे मन्ने तो तेरे ते बर ऐसा बताया था कि जिसका जवाब नहीं। ए, मैं तो उसके जूते भी नहीं मारती। अरे मनवा। हाँ जी। क्यों हंस्या? अजी हंस न्यू रहे हैं। हाँ। एक बात सुनिए महाराज। क्या सुनिए? न्यू कहे, राजा भोज के 100। कैसे 100? राजा भोज के 100। अरे क्या 100? 100 जूते भी ना मारूं और पैर भी ना धुआऊं। हट, ऐसी बात नहीं कहा करते राजों के सामने। मैं सुन के आया महाराज। किससे सुन के आया? ये जो तीजन में सहेली बैठी है, इनमें से कह रही है कि राजा भोज पे तो मैं पैर भी नहीं धुआऊं और 100 जूते भी नहीं मारूं। अच्छा, ये बात है? हाँ जी। हम अभी जाते हैं तुम्हारे पे, हिजड़ों पे कम दिल्ली टूट सकती है। हाँ, हाँ, महाराज जाएं, आप भी एक काम करना। क्या करूं? ये मूछें यहाँ रख के चले जाइए मेरे पास। हट, ऐसी बात नहीं कहा करते। क्यों जी, जाएं फिर। अच्छा, अभी जाता हूँ मैं। इतनी सुन के बात नशा होया छत्रधारी में, अरे राजा भोज गुस्से में हो के बिगड़ा अटारी में। इतनी सुन के बात नशा होया छत्रधारी में, राजा भोज गुस्से में हो के बिगड़ा अटारी में। अरे मैं घोड़े पे बैठूंगा और कानून घणे छांटूंगा, तेरा नाक काटूंगा आरी धार कटारी में। राजा भोज गुस्से में होकर चढ़ा अटारी में। देख तेरी माया, कोई नहीं जग तै पाया इस नर नगरी सारी में। अरे राजा भोज कुत्ते नै हो गए तारी में। अरे तू बोल सुणे ना मेरा, कर दिया दीवे तले अंधेरा। और राजा नै के बेरा रे उसकी मात पटारी में। राजा भोज कुत्ते नै हो गए लिकड़ा अटारी में। अरे मन्नै धर्म छोड़ना पड़ गया, अर के झंडू नूर घाट का झड़ गया, यो मिर्ग कूद के बड़ गया इस तरीके सर क्यारी में। राजा भोज कुत्ते नै हो कर सजाया तारी में, छत्रधारी में। राजा भोज कुत्ते नै हो कर सजाया तारी में। ध्यान खुदा पे लागा, राजा भोज वहां से चाल के ओ तो तीजण के आ गया। आए कौन आ गया, ये कौन आ गया? देखो। अरे साहब, किसने बात मारी है ये? ए राजा भोज आ गए, लुक जाओ। बताओ मन्नै कौन सी है वो? महाराज। काढो इन्नै बाहर। जी, हमने तो बिल्कुल भी कुछ भी नहीं खाया ले, कसम है दुआले से हमें तो। अरे, क्यार सी थी फिर वो जिसने ये बात कही? अजी, वो तो दूसरी कौन सी बात है? हमने कोई नहीं बात कही। कही है किसी ने, कही है तुम्हारे में? ना, हमने कोई नहीं कही, किसी ने भी नहीं कही, यहाँ तो कोई बोल्या ही नहीं। नहीं, जरूर बोल्या कोई ना कोई। क्या कहा है जी? हम तो अपने दुख गा रहे थे राजा जी, थारी कोई बात नहीं थी। नहीं, तुम्हारी ये बात बढ़ाई है तुमने, राजा भोज पे पैर नहीं धुआती। तौबा, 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 इसी बात किसी ने भी नहीं कही सै। ए, बता दो ना, क्या हो रहा सै? ए, तो बता, तन्नै कही हो तो। हाँ, मन्नै तो नहीं कही है, मन्नै पता है जिसने कहा था, बता। अरे, मेरे किस लारे, मन्नै कोनी कही। तन्नै नहीं कही के तो सरण ने कहा, नाई के ने कहा सै जी। अच्छा, नाई की ने कहा? हाँ। तू कात की लड़की है, झूठ नहीं बोल सकती। हाँ जी, मैं कात की हूँ। हाँ। तो सारे झूठ बोल रहे थे, या सच्ची है? हाँ। सच्ची कौन सी है फिर तुम्हारे में? वो जी, वो देख सामने बैठी हो जो, उसकी क्या नाम है, शरण दे नाम है, नाई की है, देवल दे की। इधर बुलाओ उसको। जी महाराज। क्या बात कही है तुमने? मैंने तो कुछ भी नहीं कहा महाराज, वैसे हम तो आपस में हंस बतला रहे थे। सच्ची बता दे, नहीं तुम्हारे पे काट कोरडारी भी पुलिस के थाने पर बुलवा के तुम्हारी खबर लूंगा। देखो जी, पुलिस थाने तो ना चलो। हाँ। हमने तो कुछ कहा ही नहीं, जब म्हारा कसूर के सै भला? जब तुमने पता भी राजा आ रहा खुद, तुम झूठ क्यों बोल रही हो? वो कात की लड़की सच्ची है जिसने बतलाया ये। ये मेरी बात सुनो राजा जी। सुनाओ। ताते ना हो। ओ राजा होके डूब गया, फिर भी रात करे लड़ाई। अरे दिन लिकड़न द्यो रांड थारी, करवा दूं मैं लोग हंसाई। बोले राजा होके क्यों डूब गया, बीरां ते करे लड़ाई। दिन लिकड़न द्यो रांड थारी, करवा दूं मैं लोग हंसाई। राजा जी, मेरी बात सुन ले, देख मैं के कह रही सूं भला। सुना तू। ओ हम ना तेरी बराबर की, तू राजा छतरधारी। छतरधारी ना समझा तन्नै ऐसी रे बोली मारी। बोले किसकी बोली मारे के यो आखिर रैयत थारी। तू बतरात देख लिया बदमाश निमतरी सारी। बोले शेर बबर क्यों रहा बिगड़, हम रोवां सां दुखियारी। बहुत होया मैं काल तम तो जात कादरी सारी। देख राजा जी, हम तो तेरा बड़ा आदर मान करां सां। अरे सब जानू सूं मैं जैसा आदर मान करो सो तुम। बोले राजा होते बाप बराबर, तेरे चरण में लेटी। मेरा कालजा देख मन्नै गोली की रे बोली ओटी। बोले मैं तारां के बीरां की, फिर के हो सै या पोटी। हम सारी बदमाश रांड, फिर के बड़ी के छोटी। म्हारे गेले लड़के नै के मिल जागा बोर बढ़ाई। तू बंदरां तै देख लिया तम लूट लूट के खाई। ओ ले राजा होया नाम तेरा, किते तेग बजाइए रण में। इस तरियां के बोल कहे मेरे लागे रे तीर बदन में। ओ ले बीरा किसे जात म्हारी, मत टेक तू पैर बिघन में। राजा भोज सै नाम मेरा, तारे दिखला दूं दिन में। बीरां गेले लड़के क्यों करवावे लोग हंसाई। दिन लिकड़ दो रांड थारी, मनवा लूं रे मन की सारी। जिब राजा देख्या गुस्से में, फिर नाड़ तले नै कर ली। जिंदगी भर मेरे चसकेगी, गई चोट मार भीतर ली। कदे भी वे डरे नहीं, जिन जान थळी पे धर ली। सब तेरे तै छोटी सुन बदमाश रांड ऊपरली। हम खानदान की लड़की सां, गुरु झंडू देगा गवाही। शेर किते पावण की कोन्या रे चारों कली बणाई। बोले राजा होके डूब गया, बीरां तै करे लड़ाई। करे बहादुर लोग हंसाई। अब सरल दे, कौन थी जिसने इसी दिन में बोली मारी, राजा पे मैं पैर नहीं धुआती? राजा जी, हमने तो ये बात ही नहीं करी, मैं आपके सामने खड़ी सूं। करी है जरूर, और नाम लिखवा, कौन कौन सी थी सब तुम आके इधर। राजा, हम सारी सहेली, सखी सहेली इकट्ठी हो रही हैं उधर तो। लिख लो जी मेरा नाम। क्या नाम है तेरा? मेरा नाम है, मैं हूँ कांच की लड़की। अच्छा, क्या नाम है तेरा? मेरा नाम है फूल चमेली का। हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छा भाई तेरा नाम तो। हाँ जी, नाम के टोह के लाई हूँ मैं नाम है। अब लगावेंगे तेरे को बाग में, देखना किस तरह से खुशबू देवेगी। हाँ भाई सरन दे, तुम भी बोलो। मैं क्या बोलूं राजा जी, मैं तो सारी तेरे आगे गा दी। क्या गा दी? तुम बतलाओ, किसने ताना मारा ये? नाम लिखवाओ आप अपने। तो वो तो बता दिया, इसी ने मारा था ताना। इस नाई की ने मारा था? हाँ, मारा था ताना। चलो, तो चलो लिखो भाई। लिख दिया जी। देख राजा जी, माफी दे दे, बस इब छोड़ दे इस बात नै यहीं। माफी नहीं मैं देने का, कतई भी नहीं देने का। अच्छा। है को नहीं माफी? नहीं, मैं इसमें राज हट, तिरिया हट, बाल हट, हट ही नहीं करते। माफी के दरवाजे बंद कर दो जी। कर दिए जी, अब इनको नतीजा देवेंगे इस बात का। राजा जी, क्या कर लेगा फिर? कर लेगा के, तेरे दाने दिखा देंगे। अच्छा, जा फिर कर लिए जो कुछ करे। अच्छा। हाँ, और के? चलो फिर इस बात की हम भी, सुबह पता लग जाएगा तुम्हें। ना, माफी मांग ली, तौबा कर ली, तैं मानता ही नहीं। माने कैसे? जा फिर कर ले जो कुछ करना, मेरा भी नाम सरन दे सै। अब वहां से महाराज चल के अपने नौकर को भेजता है और कहता है कि तुम जाओ, देवल के नाई को बुला कर लाओ, उससे सवाल करना है। और फिर नौकर उसके पास आता है और क्या महाराज कहता है और क्या नौकर आता है देवल दे के पास। अरे हलकारे! हाँ जी। जाओ, देवल दे को जल्दी लाओ बुला के हमारे पास। बहुत अच्छा जी, अभी आता हूँ। अभी आता नहीं, उसको बुला कर लाना। अभी लेके आता हूँ। राजी खुशी आवे, राजी खुशी नहीं उठा लेना। बहुत अच्छा। अरे देवल दे। कौन है भाई? अरे मैं हूँ राजा का हलकारा। हलकारा सै तो अपने घर क्यां नै खाओ? ओ पागल, मैं हूँ नौकर। ठोकर लागे सै जो लीले पा के बांध ले भाई। के काम आया सै भाई? महाराज को बुलाया है तू। महाराज को? हाँ। महाराज नै म्हारे को हजामत हुजूमत बनवाणी है भाई। भाई पता नहीं को हजामत करानी है, क्या काम है, जल्दी चल। कोई उस्तरे आस्तरे ले चलूं भाई? हाँ, ले चल अपने उस्तरे। उस्तरे? हाँ। उस्तरे, संदूकड़ी, शीशा, कंघा, सारी चीज लेके चालूं मैं। कोई चीज है, सारी ले चल। भाई, मेरे पे दो चीज नहीं है। क्या? उस्तरे खोए गए मेरे। अच्छा। नाल लेके जा रही सै एक दो बूढ़े की हजामत करने। अरे चल तू। जरूर चलना पड़ेगा। हाँ। महाराजा के पास? राजा के पास। अच्छा, मैं चलता हूँ भाई। ओ पागल, बात सुन। हाँ, हाँ। राजा ने तू बुलाया है। के कह सै राजा भाई मन्नै? एक तो देगा लड्डू। अच्छा। समझ गया? और 5 रुपये फी जी गेला मिलेंगे। एक लड्डू और 5 रुपये। हाँ। भाई, 5 रुपए तो इस जमाने में थोड़े से भाई, घणे चाहिए थे रुपए तो। अरे घणे दिवा देंगे, तू चल तो सही। चलो मेरे। हाँ, चल। चल भाई। ओ ध्यान खुदा पै लाग्या, देवळ देनाई चाल के महाराज के पास में आ गया। हुजूर, अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। हाँ महाराज। ले आए देवळ दे को? हाँ जी, ले आए। हाँ भाई देवळ दे। हाँ जी। आ जाओ, बैठो। खुश हो? बड़े खुश। बहुत खुश हो? बड़े जी। हम भी बहुत खुश हैं आपको देख के। अजी महाराज, बड़े खुश होए मन्ने देख के, के बात सै कोई? अरे, आपसे बहुत से काम है। मेरे से काम? हाँ। हजामत करवानी है जी? हजामत नहीं हम करवाया करते। और क्या, जे एड्डी के बाल चुग द्यूं तेरे? अरे बात सुन। हाँ। अपने जी गिनवा कितने हैं? जी? हाँ। जी मेरे भाई सुन ले। सुना। एक तो नाई, हाँ। एक हजाम, एक राजा, अर भाई एक मेरी नाण, अर एक घरआली, एक बहू, एक मेरी स्त्री। महाराज। हाँ। ये तो दो आदमी होते हैं इनके। दो नहीं है भाई, कितने तो गिनवा दिए यार। अरे कोई लड़की है? जी, लकड़ी लकड़ी कोई नहीं हमारे जी। कोई बेटी? बेटी बाटी कोई नहीं जी, सब खड़ी सै। अरे कोई छोकरी? छो में कोई भी नहीं आ रहा महाराज, बिना छो में सा। अरे कोई कुड़ी? कुरड़ी बाहर सै भाई, म्हारे घर के बाहर ने। तू पागल है क्या? फिर महाराज कोई काम भी होगा, मन्ने तो जाने में खाली इतने जियां का कुछ मिलेगा। अरे क्या मिलता तेरे को, तू बात ही नहीं सही करता। बात तो सही कर रहा सूं महाराज मैं। बताओ आपने क्या चाहिए? हजामत। हाँ। देख मेरी बात सुन। हाँ, हाँ, सुनाइए महाराज। ओ भाई देवल दे। हाँ जी महाराज। मैं न्यू कहता, तुम्हारे जो बेटी है ना शरण दे, अच्छा। उसका रिश्ता देना होगा। महाराज, ये रिश्ता तो मैं अकेला नहीं दे सकता। क्यों? मेरी रानी तक, मेरी जो वो क्या नाम है, नहीं, नान। हाँ। नान तो पूछे बिना तो मैं पेशाब करण भी नहीं जाता बाहर भाई। तन्ने पता, हम राजे हत्या नहीं करते इस बात में जो निकल जाती है मुंह से। वो बात ठीक है महाराज, मन्ने लागे सै इस बात से, फिर मेरी नान ने पूछ के। हाँ। ते फिर मैं बताऊंगा भाई। अच्छा, फिर तू न्यू कर। मैं बतला के आऊंगा भाई। मेरी बात सुन जा, सुनता जा मेरी बात। एक काम और करूंगा भाई। के? रिश्ता जरूर दे दूंगा, फिर रिश्ता एक तरिया का सै। किस तरिया का? भाई, अदला बदला करूंगा मैं तो। अच्छा, हम अदला बदला करते हैं कहीं राजे का तुम्हारे साथ? क्यों भाई, के बात? तू नाई है? आहो, नाई तो है। और भाई, हम जात तो कुछ आते तने छोरी ला के देना हमें। और बदतमीज, जा तू परे दफा हो, हमको जाती ठीक है। नहीं, नहीं। अच्छा, एक काम करियो फिर। हाँ। बड्डी नहीं जो कोई छोटी दे दियो। बकवास ही करे जाता है, सुनता ही नहीं हमारी बात। ले बात सुन। अच्छा, एक काम करियो। हाँ। जे छोरी का तो ब्याह कर दूंगा मैं। हाँ। और तन्ने दे दूंगा। हाँ। जो शरण दे के बालक हो गया, छोरी हो गया, वा दे दियो भाई। मौके ही चला जा रहा है, अकेले सारा काम कर दिया। देख मेरी बात सुन, देवल दे जो तेरे शरण दे, वा मेरा जानी होगी। म्हारा करिए मौज, तेरी बेटी पटरानी होगी। देवल दे जो तेरे शरण दे रे, वा मेरा जानी होगी। म्हारा करिए मौज, तेरी बेटी पटरानी होगी। हाथ जोड़ के कह रहा सूं, कुछ मेरी तरफ लखा ले। पाटी चादर गेर फिर तू कांधे ओढ़ दुसा ले। जे धन की हो ख्वाहिश तने फिर कितने छकड़े भरवा ले। 5, 7, 10, 20 गाम तू अपने नां करवा ले। जो मेरे मुंह ते बात लिकड़ गई तने पुगानी होगी। म्हारा करिए मौज, तेरी बेटी पटरानी होगी। देवल दे मैं जान गया तू असल नास की ताती। बीर सुवासण हो सै रे बेटी, क्यूकर घर पे डाटी। 10 दिन जे तेरे और ठहर जा, कटवा दे रामती। हंसी खुशी तै ना देगा, मैं दे दूं रे घोड़ा लाठी। अपने आप ने देख लिए तू, अपने आंखें देख लिए, न्यू काग उड़ाना होगा। मारा करिए मौज, तेरी बेटी कटरानी होगी। मुश्किल ते सुलझा सै रे, जिब पल्ला पड़ जा नांगे ते। होगा तेरा आसान यार, जे दे देगा मांगे ते। कै ब्याहूं मोटर गाड़ी तेरे, कै ब्याहूं तांगे ते। हंसी खुशी ते ना देगा, फिर लेणी हो आंगे ते। हाथ कांगना पैर राखड़ी, कान में बाली होगी। मारा करिए मौज, तेरी बेटी पटरानी होगी। अरे देवल दे। हाँ महाराज। सुन ली बात मेरी तने? सुन ली। अब जो जल्दी करके तैयारी करके अपने घर के से पूछ कर मुझे पता दे तौल करके। अच्छा जी, मैं अपने घर जाऊंगा। हाँ। घर जाके मेरी नाण ते फिर पूछ कर तेरे धोरै आ जाऊंगा महाराज। अब जो ना आया तो मैं फिर तने और तरिया से बुलवा लूंगा। नहीं महाराज, आ जाऊंगा, मैं के लुकूं सूं। हाँ, ये सोच ली ये बात अपने मन में। ओ जान खुदा तै लागा, जरा देर लाई नहीं, अपनी नाण धोरै आ गया। आ नाणे, नाणे। के बात है, क्यों रुक्के मारा? रुक्के के मारे, तन्ने नहीं पता, मैं महाराज ने बुलाया था। फिर के बात होगी? अपनी छोरी सरण दे का रिश्ता मांगे सै, बता। ले, मैं तो समझी कुछ देन लेन ने बुलाया। ले, लेन देन ने के भला रिश्ते का परवाह थी इसने, और तो रिश्ता मांगे सै, के करना चाहिए? के करना चाहिए? हाँ। रिश्ता मांगे, इससे अच्छा रिश्ता और क्या मिलेगा? अच्छा, अरे इसी छोरी जामी तने, हम तो तने राजधानी तक चढ़ा के खड़े कर दिए। ले, मेरे तो भाग फूट गए थे, तो छोरी ने क्यों बुरी बतावे है? छोरी ने के बुरी बताऊं, जुल्म कर दिया ये तो नाणे। ए, भूख में तेरे पल्ले पड़ गई, छोरी ने तो ऐश करण दे। आहो, देखी जाएगी, ऐश तो होगी जिसी होगी। फिर मेरे भाइयां ने तो पूछ लियूं मैं। भाइयां का के दिया खावां? ना, ना, बिना भाई तड़के ने पता नहीं के करके खड़ा कर दे भाई। के करेंगे? हाँ। आपां ने राजधानी मिलेगी, कुछ ना कुछ तो मिल जाएगा। ए, राज नहीं, धानी, धानी ले लिए। कुर्सी पे बैठा करिए जाके। आहो, मैं भी महलां की टहल करूंगी। अच्छा, मैं जाऊं सूं, भाइयां ने पूछ लूं। ले तू तो भाइयां के बगैर नहीं रह सकता, पूछ ले। बिल्कुल, मैं तो मेरे भाइयां ने पूछूंगा। जान खुदा तै लागा, जरा देर लाई नहीं, अपने भाइयां धोरै आ गया। अरे भाइयों, सलाम अलैकुम। अरे वालेकुम सलाम, सुना भाई देवल दे। अरे तबीयत खुश है? बिल्कुल ठीक ठाक, तू सुना भाई। मैं काम आया सूं भाई। के काम आया सै? एक बात बताओ, जितने मेरे भाई सो तुम। सारे बैठे हैं उरे, बता। सारे बैठे सैं। हाँ। छोटे बड़े सब बैठे सैं। सब छोटे बड़े बैठे। भाई, यू राजा भोज छोरी मांगे देवल दे का, या इसका रिश्ता देवल दे पे। अरे राजा भोज? हाँ। तेरी छोरी का रिश्ता मांगे? और रे? तेरा हुक्का पानी बंद। हाँ। और 100 जूत तेरे सिर में मारेंगे। एक काम और सै भाई, जे तुम हुक्का नहीं दोगे, मैं तो कुएं में गट्टा बांध लूंगा। हुक्का पीण जाऊंगा कुएं में। जा बांध लिए फिर भाज जा। अरे। हाँ। काल तेरी बुआ चूड़े गेल्यां भाज गई थी। हमने नहीं तेरा हुक्का पानी बंद करे, हम तो हमारी छोरी भाई, चाहे चूड़े का जा, तन्ने के जरूरत है। दे दे भाई जा। हम तो द्यांगे राजा भोज ने छोरी भाई। और नाणे। हाँ। देखे, रिश्ता जरूर देना पड़ेगा फिर यो। मैं तो पहले से राजी हूँ। अच्छा, आण दे फिर, बरात की मैं कह के आऊंगा, महाराज से जाऊं सूं। अच्छा, मैं बरात लेके आ जियो। एक बात तो कर ले उसके गेल्यां। के? कि कोई बट्टा सट्टा लेना हो। वो तो कह कवा ली उसने, आपे ले लवा जांगे जो कुछ होगा, पहले उसके धोरै जाण दे मन्ने, महाराज के धोरै। कोई लेण देण की भी बात करी के न्यूए हाँ कर आया? मैं जो कुछ कहा हूँ तो मैंने करी सै, आधी करी अर आधी नहीं, फिर जाना पड़ेगा मन्ने महाराज धोरै। जाना पड़ेगा? हाँ। बस जाके तो हाँ कर दे, मैं तैयारी करूँ। हाँ, तो तैयारी कर दिए छोरी की, और मैं जाऊं पहले। अच्छा। जान खुदा चला गया, देवल दे ब्याह की गिंडली मिंडली बांध कर महाराज के सामने आ गया। महाराज, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। के बात है देवल जी? ये बात है, आपने रिश्ते की कहा था, जाओ भाई, म्हारी नाण ने कह दिया रिश्ता मंजूर सै। बहुत अच्छे, बहुत अच्छे भाई, बहुत अच्छे देवल जी, क्या बात है तेरी। एक काम करियो भाई। हाँ। ब्याह में 100 गाटी, 100 गढ़वाले लाइयो। और तारीख? तारीख, तारीख भाई 3 तारीख नै आ जियो। ओ वाह भाई वाह। 13 नै आ जियो। तारीख बहुत अच्छी दे रहा है। मैं तारीख तो न्यूए दिया करां। अच्छा, फिर हमने इस तारीख से क्या मतलब है? हमने तो रिश्ता लेना है। हाँ, रिश्ता तो लेओगे भाई, धक्के तो लेण लाग रहे सो, देख ले। हाँ। अच्छा, आ जाएंगे, जाओ तुम। हाँ, हाँ, आ जियो, जल्दी आ जियो भाई। एक काम करियो। के? और बागड़ का इलाका लागे सै, जरा ऊंट की सवारी भी लाइयो। ऊंट की? हाँ। अरे हलकारे। हाँ जी। ये पटका कटार लेके। अच्छा। और सरन दे के फेरे लियाओ, जल्दी से जाओ। बहुत अच्छा जी, अभी जाता हूँ। हाँ, देवल दे के घर चले जाओ। ओ ध्यान मालिक पहला गया, हलकारा जल्दी चला, वो तो देवल दे के पास में आ गया। अरे देवल दे। हाँ भाई। ये ले भई पटका और कटारा। हाँ। और महाराज ने कहा इसके साथ फेरे कर दे। पटका कटार के साथ? हाँ। बरात बरूत नहीं आंदी कोई? बस राजाओं का ऐसे ही होते हैं। अरे एक काम करो भाई, मैं नाण नै पूछूं सूं। अ नाणे, नाणे। हाँ। मखा ले यो आ रहा सै पटका कटार लेके। पटका कटार? और किसी बरात थी, मैं कहूँ थारे, मखा जाण दे, ना मानना, ना मानना। पटका कटार के लेके कट के मरना सै भला, हैं? ये फेरे दे के निकाह करवा करू के छोरी नै भेज दे, तैयारी कर दे इसकी। छोटे के तो छोटे भाग, हाँ। अपने चल कोई बात नहीं। भेज दे फिर। अच्छा ले, मैं तैयारी करूँ। तैयारी कर दे छोरी की। ए सरन दे। हाँ माँ। ए बेटी ले, तू नहा धो के तैयार हो ले, तेरा ब्याह कर दिया मैंने बस। ब्याह कर दिया? हाँ। यो किसा ब्याह करा माँ? ए देखे, राजा भोज गेल्यां ब्याह करा, हाँ, सुखी पावेगी। ओहो, यो कहाँ राजा भोज के गेल्यां ब्याह कर दिया माँ? इससे तो अच्छा तो मन्ने कुएं में धक्का दे दे, मैं नहीं राजा भोज का ब्याह करवांदी। ए क्यों, के बात होगी? इसा बर तो किसे पे पांदा कोनी। ए तन्ने नहीं पता माँ, यो किस ढाल का ब्याह करवा रहा है। ले कुछ भी हो, तो मन्ने हाँ कर दी, ले तू नहा धो के तैयार हो ले। तू नहा धो के न सिर करवा ले, तन्ने साजन घर जाणा सै। बड़े प्रेम तै आज के साजन मुश्किल तै पाणा सै। नहा धो के न सिर करवा ले, साजन घर जाणा सै। बड़े प्रेम तै आज के साजन मुश्किल तै पाणा सै। मन्ने गहना के डब्बे तै लुवा के ले ढोक ढोक भर राखे, बांधी डोला धन माया के इंतजाम कर। ए सरन दे। हाँ माँ। ए बेटी ले, तू नहा धो के तैयार हो ले, तेरा ब्याह कर दिया मैंने बस। ब्याह कर दिया? हाँ। यो किसा ब्याह करा माँ? ए देखे, राजा भोज गेल्यां ब्याह करा, हाँ, सुखी पावेगी। ओहो, यो कहाँ राजा भोज के गेल्यां ब्याह कर दिया माँ? इससे तो अच्छा तो मन्ने कुएं में धक्का दे दे, मैं नहीं राजा भोज का ब्याह करवांदी। ए क्यों, के बात होगी? इसा बर तो किसे पे पांदा कोनी। ए तन्ने नहीं पता माँ, यो किस ढाल का ब्याह करवा रहा है। ले कुछ भी हो, तो मन्ने हाँ कर दी, ले तू नहा धो के तैयार हो ले। तू नहा धो के न सिर करवा ले, तन्ने साजन घर जाणा सै। बड़े प्रेम तै आज के साजन मुश्किल तै पाणा सै। नहा धो के न सिर करवा ले, साजन घर जाणा सै। बड़े प्रेम तै आज के साजन मुश्किल तै पाणा सै। मन्ने गहना के डब्बे तै लुवा के ले ढोक ढोक भर राखे, बांधी डोला धन माया के इंतजाम कर राखे। घर जवाई आवण की मैं उमंग बधाई बांटूं। जरणा बरत मना के धोखा इमरत रस घर बांटूं। एक आध बर ऊपरले मन तले घालण की भी नाटूं। जवान जवाई स्याणी बेटी ना पीहर में डांटूं। तू जाइए हंसणी हंस गेल्या, तेरा जित पाणी दाणा सै। तू मेरे घर पे सिंगरी बैठी, यो मिल गया बड़का केरी। मैं सजा बना के त्यार करूँ ना एक मिनट की देरी। गुरु मान सिंह ने रात दिना करी है यही हथ फेरी। काट लिए धड़ पे ते फिर के खोटी चले सुता मेरी। फिर लक्ष्मी चंद ने साथ में चल के हर का गुण गाणा सै। चांदो के ने सिर करवा ले साजन घर जाणा सै। ना दो के ने सिर करवा ले तन्ने साजन घर जाणा सै। बड़े प्रेम तै आज के साजन मुश्किल तै पाणा सै। ए माँ, मैं नी नहांदी धोंदी ना त्यार होंदी। ए ना, ना, ले स्याही पा ले, सुर्खी ला ले, ले मैं तेरे चमकी ला दूं, तन्ने त्यार कर दूं। ना, किसे और के ही ला दे चमकी चुमकी, किसे ने त्यार और ने कर दे, मैं नी जांदी। देख। इससे अच्छा मन्ने कुएं में धक्का दे दे। ए किसे सोहने गहने धरे हैं, ना नाटे तो ला। ए मन्ने के आग लाणी सै गहने जोड़्यां के? जद मैंने कह दिया मैं नहीं जांदी, ले मेरी बात सुन ले। सुनाओ। तार के पकवान धर री, गाल में बखेर दे। हाथ पकड़ के मेरा कुएं के मां गेर दे। तार के पकवान धर री, गाल में बखेर दे। हाथ पकड़ के मेरा कुएं के मां गेर दे। तार के पकवान धर री। पीले हाथ करके मेरे बारणे तै ठा दिए, मेरे मन की पूरी कर दे, हाथ जोड़े ना दिए, जात के मां ब्याह दिए, ओ, जात के मां ब्याह दिए, मन्ने मर्द की तू टेर दे। हाथ पकड़ के मेरा कुएं के मां गेर दे, तार के पकवान धर री। उसके टक्कर मारूं के जो इसी जगह मन्ने ब्यावेगा, वा राजा हमनाई सारी खाक में मिलावेगा, कौन निगाह में ल्यावेगा, ओ, कौन निगाह में ल्यावेगा, तू चाहे रकम का ढेर दे। हाथ पकड़ के मेरा कुएं के मां गेर दे, तार के पकवान धर री। चाहे मार तू चाहे छोड़ दे, तेरे हाथ डोर सै, अपनाई का भूखा नाही, बात कुछ और सै, मेरा तो ना जोर सै, ओ, मेरा तो ना जोर सै, कर बावली तू मेर दे। हाथ पकड़ के मेरा कुएं के मां गेर दे, तार के पकवान धर री। वा राजा हमनाई सा रोज तै करेगा तंग, एक ढाल शादी करवा लूं, झंडू मीर होंगे संग। चन वे फिल्म का रंग, ओ, चन वे फिल्म का रंग, टांग के मां फेर दे। हाथ पकड़ के मेरा कुएं के मां गेर दे, तार के पकवान ए, मैं कोनी तैयार होंदी, जब तेरे ते 100 दफा कह लिया। ले मेरी बात सुनिए, तेरी तैयारी जरूर करनी पड़ेगी। ले सुना, तै भी सुना ले। तेरी सासरे की तैयारी कर दी। तेरी सासरे की तैयारी कर दी, आण जाण की काढ खातर उस नाई के तै भेज दूंगी, तावली बुलाण खातर सासरे की तैयारी कर दी। फिर सुनिए सरदे। ए मन्नै गांठड़ी में बांध दई, सब चीजां की करके तैयारी, गांठड़ी में बांध दई, सब चीजां की करके तैयारी, खुशी भर के दिल तै करिए ले मान बेटी हो सै प्यारी, अब गलियां की तीर सारी, ए, अब गलियां की तीर सारी, मैं फुलकारी नाण खातर, कोई के भेज दूंगी, तावली बुलाण खातर सासरे। ए बेटी मंगते के सी हो सै, बेटे दान थूक दिया, बेटी मंगते के सी हो सै, बेटे दान थूक दिया, ले दे के घर की रोई ये क्या तलव फूक दिया, हीरा का संदूक दिया है, हीरा का संदूक दिया है, दुनिया का शर्माण खातिर नाई के भेज दूंगी, तावली बुलाण खातिर सासरे की तैयारी कर दी। अर सासरे में जाके बेटी राखिए ना तन जणे, सासरे में राखिए ना तन जणे, करके सबर शांति खाइए, इबर मर्द मत की मेवा, तेलू मीर की करनी सेवा है, तेलू मीर की करनी सेवा, इन विच खाती अचार खातिर नाई के भेज दूंगी, तावली बुलाण खातिर सासरे की तैयारी कर दी। अब मेरे सरदारा, शरण दे को ब्याह के राजा भोज ले जाता है, पक्के कटार के साथ फेरे करके। आप मेरे सरदारो, शरण दे की और राजा भोज की बात होती है। अब किस्से आगे और आगे बात बढ़ती है। राजा जी, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। के हाल है शरण दे? ठीक हो राजा जी? खुश है? हाँ महाराज, बहुत खुश है, बिल्कुल। हमारे यहाँ के राजी है या नाराज है? नहीं जी, बिल्कुल राजी हूँ तो आई हूँ। तो फिर ले पैर भी धुआ ले। पैर पूर धुआण की बात भूल जाओ राजा जी, वो तो बस न्यू ही हंसी मजाक था। नहीं, नहीं, ऐसा नहीं होया करता। ऊपर नै कर नजर करी, क्यों नीची नाड़ झुकारी, ओले और ढाल की बात करे राजा छत्रधारी। ऊपर नै कर नजर करी, क्यों नीची नाड़ झुकारी, और ढाल की बात करे राजा छत्रधारी। बदल गया माल। मेरे भीतर, मेरे भीतर बड़ के देख छुपी फिर मैल के मन में आ। भूखा ना कोई ना तू किसने मैं के दिखावे। अरे टोली है जमाना, बहू ना इसी जोर की पावे। सारी रात गिनेगी, सारे दिन पर सारी काट उड़ावे। अरे कोढ़ी होके मरे बीर न जे बिना कोढ़ दर्शावे। जे नाक काटूंगा मरी मेरे धोरे धरी कटारी। मैं किसके आगे हाल कहूँ, जड़ मांग सिंह ब्रह्मचारी। पैर धुआने पड़ेंगे। नहीं राजा जी, अब छोड़ दो उन पिछली बातां ने, इब अगली जिंदगी शुरू करो। देखिए, मेरी बात सुनिए। हाँ जी, सुनाओ। मेरी को ना इज्जत मानी, मेरी को ना इज्जत मानी, कहती रे भोज की खोटी। आ, मर्दां आगे बीरां की फिर के खोटी। को ना इज्जत मानी, कहती रे भोज की खोटी। मर्दां आगे बीरां की फिर के हो खोटी। तारे ते सिंगार आँख खोले काई की, के मेरा था जड़े घड़ी चढ़गी करड़ाई की। एक बोलत जाई ना मन हंस लुगाई की। ओले भूल में लिकड़गी तो मन मेरे भाई की। अरे तले उतर आई थी, तले उतर आई थी, नाक और काटी। याने पर मैं कही थी, मन बात की छोटी। नहीं जरूरत मेरे बात मिलाने की। फिर टोली है जमाना, बहू ना ऐसी ठाणे की। तेरे साथ इस कार्य फिर तन उड़ाने की। और रांड लुगाई होया करे सै धोळे बाणे की। तेरे खाने की खुराक जो मसरी की, तेरे खाने की खुराक जो मसरी की रोटी। मेरी मत ना इज्जत तारे तेरे पायां में रोटी। ये झंडू ना करती तो फिर हो गई सजा। इन बीरां ने मार के मिल जाती सजा। प्यारे तेरे बोल का तने देना समझा। इब तेरे देखता मैं तो बाजे ले बजा। तने भेज दूंगा तेरे, तने भेज दूंगा तेरे, या मने सूरज की रोटी। लोग थे अन्यायी, लोग नहीं असरा की रोटी। शरण दे। जी महाराज। खुश है? हाँ, बिल्कुल खुश हूँ। पैर क्यों नहीं धुआती फिर? महाराज, मैं तो नहा धो के आई बैठी सूं। नहीं, नहीं। के बात करा था? नहाने धोने की यहाँ नहीं चलेगी। जो तने बात तीजन में कही थी, वो पूरी करके दिखा। महाराज, मैं तो भूल भाल गई, छोड़ो, तुम भी भूल जाओ। मैं तो नहीं भूलता, मैं पैर धोऊंगा तो रानी बनाऊंगा, नहीं तो नहीं बनाता। मैं तो माफी मांग रही हूँ राजा जी। कितनी मांगे जो मैं माफी नहीं करता। तेरे छाती के मां घाव रा सै, जीवण दे ना मरण दे। तीजन के मां बोली रे मारी, सुन मेरी नाल शरण दे। छाती के मां घाव रा सै, जीवण दे ना मरण दे। तीजन के रे माँ बोली मारी रे, सुन मेरी नार शरण दे। अब महाराज छोड़ दो पिछली बात ने। नहीं, मैं छोड़ नहीं सकता। को ना चाले गाड़ी रे जिसके टूटे धुरा ठिकाणी, को ना फूले फले जगत में जो बेल कपट की ताणी। मर मर के पां धो दूंगा रे, धर राख्या ताता पाणी। राजा पे पां धुआ लिए, तन्ने कर दूंगा पटराणी। तेरे दर्शन का तरसा सूं रे, मन्ने भी पेट भरण दे। इतन के माँ बोली मारी रे, सुन मेरी नार शरण दे। उज्जैन शहर का राजा सूं रे, तू नाई की छोरी। उज्जैन शहर का राजा सूं रे, तू नाई की छोरी। जाकी ते मन्ने खास नहीं, फिर ब्याही जुल्मा जोरी। सीजन के माँ याद करन काटे थी रे कोरी कोरी। चाहे जब दूं, चाहे तेरा दुरा हाथ मेरे से डोरी। सवा कोस तेरा महल भवा गिनूं आगे प्राण धरण दे। सीजन के माँ बोली रे मारी, सुन मेरी नार शरण दे। मन आई बात करूंगा, मन्ने फिर कौन ठा दे साला। तेरा मेरा तय बंधा होया, तेरे हार जीत का पाला। एक पल में मैं तोड़ करूंगा तेरा कुफर का ताला। मैं खास चमन का सुआ, तू सिंपल का डाला। तेरी धारा के मां नार पड़ी, तू बढ़ के राम शरण दे। सीजन के माँ बोली रे मारी, सुन मेरी नार शरण दे। ब्याह शादी हो साडे घर की रे खेल तमाशा हो सै। म्हारे घर का ब्याह मुकलावा रे जी ने रासा हो सै। मर्द ने ताणा बीर सवासण के घर वासा हो सै। मामुद्दीन के लिखा मिलेगा तकदीरी पासा हो सै। मैं सिला पड़ी सूं पत्थर की, तू बन के राम शरण दे। सीजन के माँ बोली रे मारी, सुन मेरी नार शरण दे। हलकारे। हाँ जी। शरण दे को जो दुहागी महल है ना, हाँ। सवा कोस शहर से, जी। उसमें जाके छोड़ दो। अच्छा। और धौली साड़ी दे दो। अच्छा जी। और दही के कूट भर दो। हाँ। और एक हाथ में बांस दे के इसने छोड़ आओ। अच्छा, मैंने लेके जानी पड़ेगी जरूर। हाँ, जाओ, उसका इंतजाम तुमने करना है। अच्छा जी, अच्छा, हजूर अभी जाते हैं। ध्यान खुदा पै ला दे, जरा देर लाई नहीं, शरण दे धोरै आ गया। शरण दे। जी महाराज। जाओ, दुहागी महल तुम्हारे लिए तैयार कर दिया, हलकारे के साथ जाओ। महाराज, तन्ने मेरी खता माफ नहीं करी? नहीं करी। अच्छा? हाँ। मेरी बात सुन के जाइयो। के बात है तेरी, सुना। तू राजा मैं नार तेरी, चरणा में शीश झुका दूंगी। अर बीर चलत्तर खोटा हो, तेरी अक्कल चरण बना दूंगी। तू राजा मैं नार तेरी, चरणा में शीश झुका दूंगी। बीर चलत्तर खोटा हो, तेरी अक्कल चरण बना दूंगी। और ध्यान खुदा पे धर के, उसने रब सच्चे तै डर के, ओ, उसने रब सच्चे तै डर के, तन्ने बंगाले की माखी करके, अर कोले के चिपका दूंगी। जी में आवे किसे ढाल, तन्ने मार के फूक उड़ा दूंगी। तू राजा मैं नार तेरी, चरणा में शीश झुका दूंगी। बीर चलत्तर खोटा, तेरी अकल कर दूंगी। इब तै मैं सोखा सूं भाई, दिखा दूंगी। और जो 14 बिद्दा पढ़ा होया ठोकर तै गर्द बना दूंगी। तेरे फिरगी मूड मती, इब मैं बोलूं ना झूठ कदी। ओ, इब मैं बोलूं ना झूठ कदी। तेरी मेरी पाग पति, तेरी अकल ठिकाणे मैं ला दूंगी। अर के पा 2 मण की कैर पति, तन्नै धरने तल टिका दूंगी। तू राजा मैं नार तेरी, चरणा में शीश झुका दूंगी। ओ ले देख लिया मन्नै फिर के, बैठगी दुख फंदे में घिर के। ओ बैठगी मैं दुख फंदे में घिर के। अर चीं बकरी मैं कट्ठे करके, पाणी एक घाट पे मैं प्या दूंगी। अर जड़ै झंडू मीर विचार के, गुरु मान सिंह के गा दूंगी। तू राजा मैं नार तेरी, चरणा में शीश झुका दूंगी। वीर चल कर कोटा, तेरी अकल बना दूंगी। हलकारे। हाँ जी। हमने जो कहनी थी, सो कह ली। हाँ। अब तुम ले जा सकते हो उसको। दुभागी महल में? हाँ, दुभागी महल में छोड़ो। डोला 12 दे दे। हाँ, देखेंगे इसकी जो मरोड़ है। और जी बांस हाथ में दे दे। हाँ, बांस हाथ में दो, सब कुछ काम। दही के कुंडे भर दे। देखां किस तरह तलवे चटावेगी ये। ध्यान खुदा तै लाग गया, शरण देवल के दुभागी महल में आ गया। शरण दे। के बात है हलकारे? ये बात है कि हमारे बादशाह राजा का आर्डर ये है, हाँ, कि दुभागी महल में खड़ी हो जाओ और ये कपड़े बदल लो, हाँ, वगैरह वगैरह सारे कपड़े उतार के, हाँ, अरे आप डोला 12 लेके, अच्छा, और हाथ बांस में लेके आप काग उड़ाणी बन जाओ। अच्छा, बादशाह जिद में आ गया भी तेरा महाराज। हाँ, महाराज बड़ा कसूता है, ये जो आर्डर दे देगा, करना पड़ेगा, बिल्कुल करना पड़ेगा। ले भी तो कुछ करना ही पड़ेगा। हाँ, जो तेरा दिल चाह कर ले। और आपने यहाँ जरूर भी अगर कोई एक दही में एक ठूंग भी मार दी काग ने, हाँ, उतना ही खून काढ लेंगे, इतने खोटे आदमी सैं। ओहो। हाँ। अल्लाह मालिक है भी। अल्लाह मालिक तो सारे का सै। ओ कर्मा की माड़ी धोली साड़ी करके वो दूर खड़ी होगी। काग दही नै खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। कर्मा की माड़ी धोली साड़ी करके वो दूर खड़ी होगी। जिब काग दही नै खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। की माड़ी, धोली साड़ी करके वो दूर खड़ी होगी। काग दहीन आवण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। कर्मां की माड़ी, धोली साड़ी करके वो दूर खड़ी होगी। जिब काग दही ने खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। के हो गया घणी छात में, मेरे लागे सच्ची इस गात में, हाँ, मेरे लागे सच्ची इस गात में, वाले के बांस हाथ के मां करके वो दूर खड़ी होगी। काग दही ने खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। कर्मां की माड़ी, धोली साड़ी। मेरे प्यारे मिंतर सब छूटे, मेरे पर बाजू सब टूटे, हाँ, मेरे पर बाजू सब टूटे, मेरे गिर के गोडे फूटे, करके वो जबर खड़ी होगी। काग दही ने खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। मन्ने किसकी थी बात, मेरे कोई भी ना रह्या पास, हाँ, मेरे कोई भी ना रह्या पास। झंडू मीर का साथ सबर का, डर के दूर खड़ी हो। जिब काग दही ने खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। कर्मां की माड़ी, धोली साड़ी करके वो दूर खड़ी हो। जिब काग दही ने खावण लागे, वो डर के दूर खड़ी होगी। ओ नाई, मन्ने सुपना आया रात। के सुपना आया रे मेरे साला? रात ने तो तू उल्टे काम करती रह, सुपने आते रहेंगे। ओ आया सै सुपना मन्ने। के आया तन्ने सुपना? ले सुनिए मेरी बात। ओ सुपने के मां मेरी बेटी ओ दिखी, धुआं गेरदा होया धोला बेटी। सुपने के मां मेरी बेटी ओ दिखी, धुआं गेरदा होया ओ धोला बेटी। ओ मेरे उत घरे ना माने, कर दिया राज घरां में साने। ओ कर दिया राज घरां में साने। ओ मन्ने ताने देंगे लोग सभी, ये छूटेगा यो सारा बेटी। ओ मैं खोलूंगी जिंदगानी, मेरी बेटी ते बनगी ओ काग उडानी। बेटी ओ बनगी ओ काग उडानी। ओ मेरी कोना मानी, ओ कोना मानी, सन को दगा लिया, के तेरे रूपवती ने करे। ओ मैं ते सीखती ना अकल, मेरी जब तो गई बिगड़ी शकल। ओ मन्ने शान शकल सभी लोगों की। ओ शान शकल मन्ने लोगों की, कभी निगाह खोया वो थोड़ा बेटी। ओ झंडू राम समझ के, अपना ध्यान हरि पे करके, अपना ध्यान हरि मन्ने सुपना आया रात। तन्ने सुपने आवेंगे, हाँ, मन्ने भी आया सुपना तो। तैं तो न्यू करे करे बात। मन्ने एक चीज दिखी सुपने में। क्या दिखा? सुपने में एक जणो घोड़ी ने अर ऊंट का बच्चा दे दिया। ले, यो भी कोई सुपना आया? और सुपना तो एक यूं सही तो मन्ने आया। हाँ, क्या आया? ओ जो सुपना आया, ओ रात पिया, तेरी बेटियां कागी उड़ावे सै ओ मेरा लाल। ओ सुपना आया, रात पिया, तेरी बेटियां कागी उड़ावे सै ओ मेरा लाल। ओ के लिख राखी भागां में, दोनों तेरे शरण देवा सदा में। ओ के लिख राखी भागां में, दोनों तेरे शरण देवा सदा में। मैं मरती रहेगी, ओ हाथ बिना, वो खोखा बाजी घुमावे तो मेरा याद। ओ इस फिक्र में, ओ मरना हो, के जी को करना हो। इस फिक्र में मरना हो, पता लगे चोरी में वो करना हो। ओ के सुपने की, ओ बात पिया, के सुपने की बात पिया, मेरी बेटी ओ कागी उठावे तो मेरा लाल। ओ जान खुदा तै ला जा, देवल दे कोठरी में गए, राजा भोज के धोरे आ गया। अरे करा खराब रे बेटे राजा भोज। अरे कौन है ये? अरे आज भूल गया ना हमने रे। कौन है तू? अरे मैं देवल तेरा, भूल गया मेरे पुत्र। महाराज, इसके खोसड़े, कौन है, बकवास करता है? अरे मारा, अरे न्यू किस तरह बोलो रे, अच्छी छोरी दी, पीटन लग गया हमने। अरे यार। अरे न्यू ना बोलो, मेरा तो डर लग। कैसे डर लगता है? डर लग, अरे सच्ची बात से, के बात कर रहा है ये छोरी? छोरी सारी तेरी वहाँ है, सब आपको शहर से। अरे वो तो रात ही हो गई थी तो मैंने नहीं, नहीं, दुहा की माल दे दिया उसको। दुहा दे रखा है। दुहा दे? हाँ। अरे उसने क्या खोट कर दिया रे, अंधेरे तारा रे। खबरदार, ऐसी बात नहीं कहा करते। अरे तेरी खिचड़ी में थोड़ा नून गेरे सवा। भाई हलकारे, इसके दो चार मारो और इसे दबाओ यहाँ से। तोबा, तोबा, मान भी लाग गया, अच्छी छोरी ले ली रात सीधे। वो के नाम सण दे दिया इनके गेल। अरे ये मान लाग गया भाई। अरे ये लड्डू तो ले ले, हाँ, थोड़े से। तू घरे खा लिए इन्हें। अरे सुहानी से तेरे मुंह का बापे की सुहानी, लड्डू, जलेबी, सालू भाई, सारी चीज ले आ छोरी खातर। तू खा इन्हें, घरा ले जा, ना इन्हें खुआइए। अच्छा? हाँ। फिर नहीं, उड़े नहीं चला भाई। नहीं, तेरी हमारी कोई सुनाई नहीं है। अच्छा भाई, ले हम छोरी धोरे बिक जाएंगे। हाँ, बिक जा छोरी धोरे। जान खुदा चला गया, दो जरलाई नहीं, सुन दे धोरे आ गया। ए सुन दे। हाँ बाबू। भाई, यू क्या हाल बना लिया तने? देख ले भी, मैं तन्ने पहले बता रही थी। और मैं न्यू कहूँ था रे राजा भोज रे, राजा राजा भोज, जाण दे, हम तो नाटे भी भतेरे। अरे यो तो नहीं मान्या भाई, उल्लू का पुट्ठा। देख लो मेरा क्या हाल कर दिया। फिर बेटी, इब के करना चाहिए? मेरी बात सुन ले। हाँ। ओ बाबल देख्या, अब तो मन्ने कर ली म्हारी हूक। मेरे नाम का तेरे घर में क्या दुखायो हो गया टूक। ओ बाबल देख्या, अब तो मन्ने कर ली म्हारी हूक। मेरे नाम का तेरे घर में क्या दुखायो हो गया टूक। भोज बना के राणी तोड़ी चंपे की डाली हो, मेरे मुंह ते लिकड़े गाली, आज मेरी गई आत्मा दुख। ओ बाबल देख्या, अब तो मन्ने कर ली म्हारी हूक, मेरे नाम का तेरे घर में क्या दुबड़ हो गया टूक। मेरी कांड बगा दी चोटी, मेरी तकदीर लिखी सै खोटी, ना मिले खाण नै रोटी, आज मैं गई फिकर में सूक। हाँ, बाबल देख्या, अब तो मन्ने कर ली म्हारी हूक, मेरे नाम का तेरे घर में दुबड़ हो गया टूक। ले करी भांत सी बंदगी, आज मेरे दिल की खुसगी जिंदगी। इस जिंदगी ते अच्छा मेरे भर के दे मार बंदूक। हाँ, बाबल देख्या, अब तो मन्ने कर ली म्हारी हूक, मेरे नाम का तेरे घर में क्या दुबड़ हो गया टूक। बोले भोज बना के राणी तोड़ी चंपे की डाली हो, मेरे मुंह ते निकले गाली, आज मेरी गई आत्मा दुख। ओ बाबल देख्या, अब तो मन्ने कर ली म्हारी हूक, मेरे नाम का तेरे घर में क्या दुबड़ हो गया टूक। अब बाबू, मेरी बात सुन ले। हाँ बेटी, क्या बात है? जो तमने करनी थी, वो तो तमने कर ली। फिर? ये मेरी एक बात माननी पड़ेगी तमने। क्या बात है? भाई, यो बात है कि मेरे इस महल से लेकर अपने घर तक, हाँ, एक सुरंग खुदवानी है। अच्छा। और मेरी माँ ने कही हो कि उस बारीके ने बुला के यहाँ तक वहाँ तक एक सुरंग खुदवा दे। करया तो इस भोसड़े ने भाई जुल्म ए। ले, हमने तो दुख ए दे दिए भाई। इसकी लाठी का बांस जो इसकी का। इतना चला जा और मेरी माँ ने कह अच्छा, मैं जा रहा हूँ। बनवा दे। जान खुदा चला गया, जरा देर लाई नहीं, अपनी नाण धोरै आ गया। आ नाणे, आ नाणे। के बात है? बात के, जुल्म हो गए, तेरे सुपने सच्चे हो सैं। हाय, हाय। और छोरी ने देखो जी, आगे दुआ के खड़ी कर रखी सै वा तो। ओहो। उसने धोळा बाणा दे रख्या सै और बांस हाथ में और काबूदानी बना के खड़ी कर दी भाई उस राजा भोज ने। ये तो देख ले तेरे यहाँ करण का नतीजा। हाँ, तन्ने कहा जिद करी थी, मन्ने तो आना तू था, मखा जाण दे, जाण दे, ना इसे ऐसे काम करे। कौन के क्या मेरी बेटी ने? दोबारे चढ़ा दिया दे लगे छोरी ने। एक काम करे। के क्या मेरी बेटी ने? उसने न्यू कहा सै कि एक मेरे घर पे लगा के और मेरे मकान तक एक कह के उसकी बारीके ने सुरंग लगवा दे। ये मेरी बात सुन। हाँ। जितने जो भी पैसे गहने हैं ना, हाँ। इस सुरंग पे ला दे। हाँ, यही बात है। मैं अपनी बेटी के मिले बगैर नहीं रह सकती। बिल्कुल, सुरंग में बस जाना, रहना, जाना, रहना, जाना, आना। हाँ। अच्छा, फिर तो उस बारीके ने आवाज दे ले, आ जाएगा उरे हो। अरे बारीके, अरे बारीके तित्तर। अरे नाण बाहर नहीं सूं, भीतर। अरे मेरी बात सुन। के बात है, के काम हो गया आज म्हारे ते? बहुत जरूरी काम है। अरे यो काम किसे ने बताइए ना। अच्छा। मेरे घर ते लाके, हाँ, और मेरी बेटी के महल तक ना तने सुरंग बनानी है। सुरंग तो नाण जरूर बना दूंगा। अच्छा। एक बात सै, इसके तो पैसे बहुत लागेंगे। कितने के लाग जाएंगे? मैं लूंगा 100 रुपये हाथ। 100 रुपये हाथ? हाँ। और जो तेरा हाथ कटवा दूं फिर? 200 दे दिए। अच्छा। हाथ कटवाने के 200 दे देगी। कम कर ले कुछ। कम है? एक काम कर ले, अक राजी कर दिए बस मन्ने। तन्ने राजी कर दूं? हाँ, राजी कर दिए। सुरंग जिसी भी कहोगे उसी ला दूंगा। सुरंग तो मैं बढ़िया जाणू सूं लाण। तन्ने पकड़वा ना दूं? ना, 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 पकड़वाइए ना, मेरी जान निकल जाएगी। अच्छा? हाँ। ले तो काम शुरू कर। अच्छा, शुरू लगाओ। हाँ, तन्ने खुश कर दूंगी। हाँ, बस राजी कर दिए। नारायण स्वरूप देख ले, बढ़िया ला दी। अच्छा? हाँ, इब राजी कर दे। राजी भी कर दूंगी, हाँ। मरने टिक तो जा। हाँ, ले, कितने रुपए के देगी राजी करे, कितने के पैसे दोगे बताओ। हाँ, नारायण सुरंग लगा दी, देख ले, सही है सुरंग। अरे डूब मरने, ले पकड़ 500 रुपया। 500 रुपया में के राजी हो, घणे सारे दे। घणे सारे भी दे दूंगी, मन्ने पहले अपनी बेटी तै मिलाण दे। अच्छा, तू बेटी तै मिला, सुरंग देख ले, दूर तक बिल्कुल सही लग रही है। जे सुरंग में एक काम करिए, सुरंग में बच के जाइए। क्यों? उड़ै दो कुतिया ब्याह री सै छोटी छोटी। हाँ। अच्छा। और चली जा और जाके देखे तेरी बेटी तै मिल आ। मैं कह जल्दी आ जाइए बाहर। हाँ, बस आनी हूँ। हाँ। मेरी माँ, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। जिऊंदी रहो, जिऊंदी रहो। ये तेरा यो क्या हाल हो गया है? देख ले, मैं कहूँ नी थी थमने। हाँ, ये तो तू इतनी माड़ी हो रही है और ये तन्ने धोली साड़ी क्यों पा रखी है? ये सब थमने मेरी बात ना मानण की है, सारी मन्ने सजा मिल रही है। अच्छा? हाँ। या, मन्ने तो इतना रंज हो रहा है कि मैं क्या बताऊं, मेरा तो जी करे तेरे बाप का गल काट दूं। चली जा। फिर? और उस पे तै जादू भी सीख ले, बीन भी सीख ले, और आके तो अपना सारा काम ठीक कर लेगी। फिर राजा तै पैर धुआ लूंगी मैं। मन्ने तो पूरी पूरी उम्मीद है। अरे वहाँ महल पे कौन खड़ा होएगा मेरी जगह? तो रोज आवा देखण। हाँ, मैं खड़ी हो जाऊंगी भी, और क्या करूँ? हाँ, न्यूए करना पड़ेगा। ये मैं चालण की तैयारी करूँ। हाँ, बस तो देर न लाइयो और जल्दी जल्दी सीखण की कोशिश करियो। अच्छा, मैं पूरी कोशिश करके। तैं उधर ले जा, मैं वहां जाऊं। अच्छा माँ। अच्छा। अब सुनो दे, वो जादू सीखण चली जाती है उसकी माँ के गुरु पे, और बीन सीख के और किस तरह आवेगी? सुनो दे। हाँ जी। अरे मनवा। जी। बोल करा रहा है? हाँ जी, बोल तो कुछ बदल गया है आज। नहीं, ढला नहीं इसका गुस्सा। हाँ, ढला नहीं इसका गुस्सा। क्या बात है? इसमें ढलने वाली क्या बात है महाराज? बोल तो अब भी करारा बोल रही है। और क्या बोल रही है? देखो तो महाराज, क्या हो रहा है? जा तन्ने छोड़ी, वहीं खड़ी हूँ। इब के गलती होगी, के इब भी माफी नहीं देवेगा? अरे मनवा, अरे मनवा। हाँ जी। देख ले, सरंदे ने किसी निमाणी हुई खड़ी है। देख तो लो महाराज, ये तो घबराए नहीं रही। हाँ, देख, नहीं घबरा गई, देखो तो। घबरा क्या, मैं तो देख रही हूँ, देख रहा हूँ, बहुत देर हो गई, पता नहीं क्या हो गया इसने तो। मेरी बात सुनिए। सुनाओ जी, क्या बात है तुम्हारी? अरे देख लो सरंदे ने, अरे देख लो लुगाई ने, किसी ते निमाणी होगी। देख लो सरंदे ने, किसी ते निमाणी होगी। देख लो सरंदे ने। अरे कानून दूसरा कहूँ, अरे ना मैं सुख की निंद्रा सोऊं, अरे तेरे हाथ पैर धोऊं, तेरे ते पुकारी होगी। देख लो सरंदे ने, किसी ते निमाणी होगी। देख लो सरंदे ने। अरे मैंने आबरू का ख्याल, बिछा दिया इसा कसूता जाल, करा मेरी छाती के मसाल, बर्मा सारे कमानी होगी। देख लो सरंदे ने। अरे मेरे याद रहे दिन रात, थी तेरे चार सहेली साथ, और तेरे याद रही ना बात, इतनी सियाणी होगी। देख लो सरंदे ने, किसी ते निमाणी होगी। देख लो सरंदे ने। वीर मर्दू देगा त्याग, भोज का दे नर तार सुहाग। जा तन्ने पड़े उड़ाणे काग, बहुत बिरानी होगी। देख लो सरंदे ने, किसी ते निमाणी होगी। देख लो सरंदे ने, किसी ते निमाणी होगी। सरंदे। हाँ जी महाराज। ठीक ठाक है? ये ठीक ठाक तो मैं घणे दिनां तै हूँ। फिर क्या करना चाहिए? ये कुछ बिगड़ जाना चाहिए। शाबाश है। देखिए, मेरी बात सुनिए। हाँ। ये तेरी गलती का नतीजा है। गलती की तो एक बोल ने पकड़ के बैठ गया। पकड़ के बोल ए इसा मारा तन्ने, जब से नहीं समझता। गलती भी तो हो जाए इंसान से, इतना भी नहीं गुमान चाहिए। गलती ने के तू बालक सै? बालक तो भी इंसान है, बादशाह है, जो मैंने कह दिया था, तो बात पकड़ के बैठ गया। अब तेरी सजा दी तन्ने मेरे से। फिर तन्ने क्या, मैं तेरा पेट नहीं भरा। पैर धुआऊंगी तेरे पे। ये पैर धुआने की बात है तेरी सारी। ये तो देखी जाएगी जो वक्त आवेगा, क्या पता मैं पैर धुआऊंगी कि हाँ, तो फिर मेरी तो बारी आने दे ना, मैं तो अपनी कर लूं जो मैंने करनी है। मैं तो कर ले भाई। हाँ। सरन दे क्यों रोवे, तेरी करनी याद आई। राजा भोज तन्ने गाळ्यां ना कमरे में धूम मचाई रे, क्यों रोवे, तेरी करनी याद आई। सरन दे बयान सुनो, चुपचाप रहो खड़ी, उधर तन्ने जाणी कोना, राजा ते लगाई अड़ी, फैल तू मिटाए रही, मैंने ते लगी है जली। प्यारा मैं मखौल किया, शेर ते मचाल होया, नीचे का दम नीचे रह गया, गुस्से के मलाल होया। आज माफी मांगती रह, आबरू का ख्याल होया। मारा तेरा बल बहुत घणा, हम छतरी मनाई रे। तेरी करनी। शाम बेरा लूंगा, ड्यूटी सै या ए मेरी। जै इसमें तै दही घटगी, तार लूंगा खाल तेरी। जो मछली का काढ़ा दूंगा, पाणी दूंगा तोल का। दिन में पक्की गांठ ला ली, काम ना मखौल का। गोली बरगा घाव हो रह्या सै गोरी तेरे बोल का। कच्चा पक्का ड्यूटी करा करके मिर्च तिहाई रे। तीन की चुप रही, तू ही ज्यादा बोल रही, जोबन के गुमान मेरा जोम घणा तोल रही, बड़ी ना लुगाई कोई एक सार बोल रही। दे दिया दुआग तेरी जान का आराम होगा, जीभ का स्वाद मिल गया बहुत सा इनाम होगा, मेरी तेरी पैज नहीं छोड़ने का काम होगा। नई बहू की लोर पकड़ खातर जाई रे। बोल मेरे लाग गया बाकी को ना जात में, आंख ना मिलाई जाती यार मेरे साथ में, दे दिए इजाजत मन्ने तो सब हाथ में। झंडू दादा मान सिंह बहुत बड़े स्टार होए, मंदू वीर चंद करे वेद के विचार होए, हरीलाल चूड़ी पहरे कग्गे तेरे यार होए। चंद की दही में किसी मार मार तेरी होगी कोना रिहाई रे। इब क्यों रोवे तेरी करनी आगे आई। राणा मोहम्मद जुबैर, किराना स्टोर अटा चक्की वाले। फरमाइश करते हैं इस सॉन्ग की, जुबैर के तआवुन से तैयार किया है वसीम भाई साउंड, 3 सेंटर बोर अड्डा मुल्तान वालों ने। समाअत फरमाएं हरियाणवी जुबान का गीत धमाला, सॉन्ग है राजा भोज। समाअत फरमाएं। हाजन हसीना बेगम एंड पार्टी कोलास वाले। सॉन्ग तैयार किया है राजा भोज का। तआवुन है राणा मोहम्मद जावेद, चक नंबर 16 नवारा कच्चा पुल। समाअत फरमाएं, हम आपकी खिदमत करते हैं। सॉन्ग है राजा भोज का, हाजन हसीना एंड पार्टी कोलास वाली। समाअत फरमाएं। सरण दे क्यों रोवे तेरी करणी याद आई। राजा भोज तन्ने सारा नगर में धूम मचाई रे। क्यों रोवे तेरी करणी याद आई। सरण दे बयान सुनो, चुपचाप रहो खड़ी। उस दिन तन्ने जाणी कोना राजा तै लगाई अड़ी। फालतू मिटाए रही नैना तै लगी है जड़ी। प्यारा ना मखौल किया शेर तै मैं चाल होया। नीचे का दम नीचे रह गया, गुस्से के मलाल होया। आज माफी मांगती रह, आबरू का ख्याल होया। मारा तेरा पर बहुत घणा करे, हम छतरी समनाई रे। तेरी करणी आगे आई। काग तू उड़ाया करिए दही की जो कूंड भरी, सुबह शाम बेरा लूंगा, ड्यूटी सै या ए मेरी। जै इसमें तै दही घटगी, तार लूंगा खाल तेरी। जो मछली का काढ़ा दूंगा, पाणी दूंगा तोल का। दिन में पक्की गांठ ला ली, काम ना मखौल का। गोली बरगा घाव हो रह्या सै गोरी तेरे बोल का। कच्चा पक्का ड्यूटी करा करके मिर्च तिहाई रे। का इनाम होगा, मेरी तेरी पैज नहीं छोड़ने का काम होगा। नई बहू की लोड़ फकत माँ मोमन खातर चाहिए रे। बोल मेरे लाग गया बाकी को ना जात में, आंख ना मिलाई जाती यार मेरे साथ में, दे दिए इजाजत मन्ने छोटा बास हाथ में। झंडू दादा मान सिंह बहुत बड़े सार होए, ममदू मीर चंद कर वेद के विचार होए, हरीलाल चूड़ी पहरे कग्गे तेरे यार होए। चंद की दही में कसी मार नार तेरी होगी कोना रिहाई रे। क्यों रोवे तेरी करनी आगे आई। कान के मेरे सरदारा, शरण दे, अपने गुरु के पास से काम सीखती है आके, और गुरु से पूछती है कि गुरु जी, मैं इस जन्म में इस काम में पास होगी कि नहीं? किस तरह से शरण दे की गुरु की बात होती है। हाँ गुरु जी। हाँ बेटी। अब मन्ने यो बताओ, हाँ। कि मैं अपने काम में पास होगी हूँ कि नहीं होगी? देखो, आप ऐसा इल्म सिखाया है, हाँ। ऐसा इल्म सिखाया, हाँ। कि माणस की मक्खी बनाकर कान के बीच में देगी, ये पता नहीं लगेगा। देख लो गुरु जी। हाँ, गुरु का ये काम है, मेरे बड़े बड़े जादू याद है। मन्ने राजा भोज ते पैर धुआणे। तू पैर की धुआण की कर, इसे जो कुछ कहेगी वो करेगा राजा भोज तेरे सामने। अच्छा, फिर मन्ने भी इजाजत दो। हाँ, आप जाइएगा, मैं आपके सिर पर हाथ धरता हूँ बिस्मिल्लाह करके। आप जाएं और जाकर राजा भोज से पैर धुआएं, जो भी कहो वही काम आपका बन जाएगा। अच्छा जी, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। लिया बदल भेस झोली ठाली, हो के शरण दे चाल चली। लिया बदल भेस झोली ठाली, हो के शरण दे चाल चली। पास आ जाती है, आगे माँ उसके ऊपर आशिक हो जाती है और देख के कहती है, क्या कहती है कि आ माई, आ गए। मैं कहा, कौन हो जी जोगी जी? माई, हम जोगी हैं, और कौन होते? आप तो बहुत सोहने जोगी हो। मैं तेरे सलाम करन ना आया। सलाम करना आए तो मेरी बात सुनो, तो मेरे से मोहब्बत करो। हैं? मोहब्बत करा? इतना टाइम नहीं मारता। मैं आपने देख के बड़ी पागल हो गई हूँ। किस तरह पागल होगी भाई? ओ, मैं तो बावली होगी। मेरा बहन दास मैं सजा। और जोगी से कस प्यारा है तू, मेरे पास में आ जा। बावली हो गया बहन दास मैं सजा। जोगी से कस प्यारा है तू, मेरे पास में आ जा। बाबा जी। के बात है माई की बेटी? मैं तो तेरे गले चालूंगी। माई की बेटी, हम तो मांगण खाण आले सां, तू कड़े मेरे गल में पड़ रही सै? मैं तो भूल गई, नहीं, नहीं, ना, मैं तो तेरे गले चलूंगी। मैं तेरे पे आशिक हो गई, इतना सुथरा मैंने नहीं देखा था कभी भी। माफी दे माई, मन्ने तो मांगण खाण दे अपना, कोई राह देखण दे। मैं भी तेरे गले रह जाऊंगी, तेरे गले आऊंगी। ना माई, तन्ने नहीं मैं ले जा सकदा। क्यों? तेरे घर आला मेरे गल पड़ जाए और बाबा के ये काम नहीं होते। घर आला ने दे चुनने में, मैं तो तेरे गले चलूंगी। अच्छा माँ, तै तो मन्ने भी भूल गई, मैं शरण दे हूँ तेरी बेटी। तो आज मेरे घर, बाप का ही घर पाड़ रही थी। मेरी बेटी? और? ए शरण दे, मैं तो तन्ने पहचान भी नहीं सकी है। ले बोल, माँ का नहीं पहचान सकी था मन्ने। जो कोई होंदा तो तन्ने ले जांदा ही। ले नू तो मैं कह जाऊं, तो मन्ने भी तेरे में तो कोई खुशबू है, आ रही होगी। हाँ, इतना मैं जान गया बस, अपने बाप ने चौकस करके जाऊंगी मैं। अच्छा, और? ले भी अल्लाह ने तो कामयाब कर दी, इब नहीं तेरा कोई पछाण सकदा। ले फिर इब राजा क्यों पछाणेगा मन्ने? इब पैर धुआण की सोच, इब जल्दी जल्दी कर, पैर धुआ ले अपने। हाँ, बस मैं इब जा रही हूँ, राजा के शहर में जा रही हूँ बस। अच्छा। जान खुदा तै ला गई, शरण देवां से चाल के, उज्जैन शहर के बीच में आ गई। ओ तार दे साड़ी जिसने जोगी सा। अरे सपेले, आ सपेले। के बात है? अरे एक बात बता भाई। हाँ। के नाम सै तेरा रे? मेरा नाम सै बिच्छू नाथ सपेला, रमते राम फकीर, फिरै हमेश पकड़ दरवेश, पकड़ दरवेश, पकड़ दरवेश। वाह भाई वाह, इतने जणे कट्ठे होकर काम ना तोड़ोगे रे? मेरा नाम है, ये इसका ही नाम होता है जोगियों के। अच्छा। हाँ। अरे। तेरा के नाम सै? मेरा नाम है धरण द्योढ़ी का होड़ लंबरदार, ठीकर फोड़, ठीकर फोड़, ठीकर फोड़। वाह भाई वाह, इतना लंबा नाम तेरा। हाँ ना, अरे एक बात तो बता। हाँ। सपेले। के बात है? अरे झोले में के ले रहा है? इसमें तो नाग बंध रही है। अरे, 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 परा नै राखिए रे। कद पकड़ी सै रे या? ये चूड़यां के घर तै पकड़ी मन्नै, डर के रही है, इसतै परे ना हो जा। अच्छा, हाँ। या नाग चूड़यां के घर तै पकड़ी सै? हाँ। पिरड़ सै रे या तो रे। हाँ, पिरड़ है। अरे मन्नै भी पकड़ी सै रे एक पिरड़ रे, खा ले। अच्छा। अरे एक काम कर रे भाई सपेले। हाँ, के काम? अरे ले पिरड़ तै पिरड़ नै लड़ा जा रे, देखी जाएगी। चल बे। खाने पीने दे कर दे। हाँ भाई। अरे तमाखू पानी तो पिला मेरी बात। अरे, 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 तमाखू मांगे? और? तमाखू आळी तो बात एक सै भाई। के? के मेरी माँ नै कर राख्या सै उरै गुआंढ में एक आदमी। अच्छा। मैं उसके धोरै जाके, अरे होक्के के चार होक्के पाड़ के आऊं भाई। अर जे ना देवै फेर तन्नै? होक्का ना दे? हाँ। फेर मेरी माँ नै खोस ल्यूं मैं उस पै तो भाई। वाह भाई वाह, तेरा अच्छा काम है। अरे भाई। हाँ। वो रोटी ले रहा है? रोटी तो है भाई, पर है चूड़यां के घर की। चूड़यां के घर की चोपड़ी होई सै रे? हाँ, तो चुपड़ी होई। फेर पापड़ तार के खा जांगे भाई। शाबाश भाई, तो मन्नै अच्छा टकरा। अरे सुन, सणपेले, थोड़ा सा म्हारा भी सणपेल दे रे। अरे भाई, हम सणपेले नहीं हैं। और? हम सपेले हैं, सपेले। अच्छा, बीन बजाने वाले। अच्छा, बीन बजाने वाले। हाँ। सपेले हो। कोई म्हारा कोई गाना पानी करवा, कहीं बीन बजवा कोई। हाँ, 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 तो ठीक है, मैं उस गाम का लंबरदार सूं, कोई थारा काम करवाऊं। करवा म्हारा कोई काम। अच्छा, हाँ। तेरे एक काम सै भाई, काम लुआ दूंगा तेरा बिल्कुल, फिर आधा ले लूंगा भाई। आधा ले लेगा? हाँ। जे मिले 100? 100 मिल गए जे भाई, 50 ले लूंगा। जे मिले 200? 100 ले लूंगा। और जे मिले 500, 1000, 95? वो मिले देखे हिसाब में, तेरे बाप नै नहीं जाण दूं, आधा ले लूंगा मैं भाई। आधा ले लेगा? हाँ। चलो, आधा ही दे देंगे, पर म्हारा कहीं दरबार में गाना गुना करवा, बीन बजवा। अच्छा, बीन फेर बाजेगी, मैं पहले मैं जाके आऊं सूं राजा भोज। और जे जूते मिले 5000? 5000 जूते मिले, इसा बेईमान मैं कोनी, सारे तां राख लिए भाई। अच्छा, तेरा काम लुआ दूंगा जरूर। फिर एक बात सै भाई। के बात? म्हारा जो उरै राजा भोज सै नी, हाँ। और बीन का बड़ा शौकीन सै भाई। बस मन्नै वहीं ले चलता हूँ। अच्छा, फिर एक काम कोई नाम की नाम अच्छा भी देवेगा। अरे, तो राजा भोज क्यां की परवाह नहीं, तो 14 बिद्दा निदान है भाई, उस बरगा तो कोई सै नहीं। ले देख लेंगे जाके तेरे राजा नै भी। अच्छा, जाऊं फिर राजा धोरै मैं? चल। ना चल रे, तू उरै खड़ा रह, मैं आप बुला लूंगा, फिर पहले मन्नै भी जाण दे उसके धोरै। देवान खुदा चला गया, मोड़िया लंबरदार चाल के, राजा भोज के धोरै आ गया। हाँ भाई राजा, सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। क्या हाल है भाई लंबरदार? हाँ भाई, बड़ी तबीयत खुश मेरी। किस तरह? आपनै देख के बड़ी तबीयत खुश हुई। अच्छा। अरे राजा, हाँ। एक चीज देखी मैं बड़ी अजीब आज गाम के में। क्या बात? अरे एक भाई सपेला आ रहा है, बड़ा अच्छा सपेला, देख ले गाम में उसनै ससाट बिछा रख्या सै, इसी सोहणी बीन बजावै सै भाई। हाँ। हमने तो देखा नहीं भाई आज तक बीन बजा। हमें भी दिखाओ ना भाई लंबरदार, उसे जाके। बस दिखा देंगे जरूर, फिर इनाम के नाम कुछ न्यारा भी था, पहले मेरे यार हमने भी दे दिए कोई थोड़ा घणा। दे देंगे, इनाम से क्यों घबराता है तू? हमें दिखा कोई नाच तमाशा, दिल खुश कर, इनाम भी मिल जावेगा। अच्छा भाई, एक बात और सै। हाँ। ले आऊंगा जरूर उसनै। अच्छा। फिर मन्नै जाणा पड़ेगा, सपेले नै छोड़ के आया सूं, बिठा के आया सूं मैं। हाँ, जल्दी लेकर आ। देवान खुदा चला गया, लंबरदार चाल के, फिर सपेले धोरै आ गया। अरे सपेले। हाँ भाई लंबरदार, करै कोई बातचीत? बातचीत तेरी ऐसी जमाया, ऐसी जमाया। हाँ। कमाल कर दिया भाई। अच्छा। दरबारां में राजा भोज के जमाया तेरी बात। बस ठीक है, फिर चलां। हाँ, आजा, देखे, एक काम करिए भाई। के काम? बोलिए ना, आधा ले लूंगा भाई, उड़ै जांदे। अरे आधा दे दूंगा, मरै क्यों है, लेके तो चाल। लेके तो मैं चालण लाग रहा था ना, चाल राजा भोज के धोरै ही छोड़ दूंगा तन्नै चाल के। देवान खुदा चला गया, सपेले नै लेके। राजा भोज के धोरै आ गया। हाँ भाई, के कह था सुपेला तो? अरे मैं न्यू कहूँ था, राजा के दरबार में तो ले चला, हाँ। पर तन्नै अपना कोई हाल वाल नहीं सुनाया, तू किसा नंबरदार है? हाँ, या बात सही कही भाई तन्नै। ले सुन ले भाई मेरी बात। सुना। और मेरे लक्षण लंबरदारी के, लक्षण लंबरदारी के। हाँ, सुना भाई लक्षण तेरे। हाँ, बता दूंगा। अरे कच्ची मौत मुका दी, एक दिन फाटक पर गधी रुका दी। बहुत अच्छा करा। देखिए यार मेरे गेले, एक दिन फाटक पर गधी रुका दी। मेरे पास बरसे मारी के। ये होना चाहिए था तेरे में। हाँ, बहुत बढ़िया भाई मैं। अरे कदे ना काम करा मदरसी का, एक दिन बैठी कदे थी कसीदा, एक दिन बैठी रे कदे थी कसीदा। और मन्नै टांके दी मारी, मारी के। अरे कोई नहीं उधार बेटी के कोल, 20,000, कहवा ले लिए 20,000, ये काम मेरे सरदारी के। बड़ा रंग लाया भाई तन्नै। हाँ, देखी राजा वो तो छोड़ दिया, बीच तक कर ले बात, देख ले भाई। लंबरदार। हाँ भाई। लिया सपेले को। अरे, यो तेरे सामने खड़ा है सपेला, देख तो ले। सलाम अलैकुम महाराज। वालेकुम सलाम। बहुत अच्छा भाई सपेला तो। सपेला के सब आए, देख ले, जमा ए रोग खट रहा है। रोग खट रहा भाई, बाकी। देखिए, मेरी बात सुनिए। अरे, बात तो सुन ली, एक बात तो बता दे मन्नै। हाँ। यू सपेला ऊपर तै भी पतला और नीचे तै भी पतला। हाँ। और बीच तै मोटा, या क्या बात है? पता नहीं भाई, ये तो तन्नै पता होगा। भाई, यूं तो मन्नै कुछ लागे सै, फिर सपेला, सपेला सै भाई। हाँ। ए, मेरी बात सुन। हाँ, सुनाइए भाई, क्या कहा? क्यों जोगी? जी महाराज। बहुत अच्छे दिखते हो वैसे तो। बस जी, काम देखोगे तो और भी खुश हो जाओगे। हाँ, हम आपका काम भी देखेंगे। ये बताओ जी। कहाँ रहते हो? ये बाद में बताएंगे राजा जी, पहले काम देखो। हाँ, बहुत अच्छा लगा भाई हमने तू। भाई, मन्नै सपेला नजर नहीं आता, कुछ मेरे धोखा सा हो रहा सै। मेरी बात सुनिए। सुनाओ। अरे तू नहीं सपेला, तेरा भेष दोगला पाया रे, तू नहीं सपेला, तेरा भेष दोगला पाया। अरे ना पता लगे सच के, तू जागर मेरी मार काट के। विष्णु ने नाच नाच के हमने तो। के बात है? ये तो खुदा की मर्जी है बीब। कोई जादू ले रहा था के? जादू जुदू तो मेरे पे कोनी, बस मैं तो एक काम अपना सुना, हमें कैसी बजाते हो? हाँ, ले, देखो जी, अब बीन सुनाओ मेरी। हाँ, सुनाओ, लहरा सुनाओ। बैठो तुम जाकर। बैठे हम तो, आप लहरा सुनाए कोई। ले, मैं शुरू कर रहा हूँ। अच्छा, करो। ध्यान लगा के सुनना। हाय, हाय, जल गया, फूक गया, जल गया, फूक गया, जल गया। हाय, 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 मर गया मैं तो, जल गया, हाय, हाय, फूक गया। क्यों कह रहे सब जल रहा है? आग लगी मेरे तो पैरां में, तन बदन में आग लग रही मेरे। अरे राजा भोज। हाँ भाई। हाँ। खा गई तेरी नजर से। हाय, हाय, हाय। ये बात होगी ना, किसे डॉक्टर की, वैद्य ने बुलाओ। अरे किसे डॉक्टर ने ले जाओ भाई। क्या हो गया दादा के, देखो तो सही। डॉक्टर ने जावा तो सपेले। हाय, कुछ तो करो बंदोबस्त मेरा, कोई पानी लाओ। पानी? हाँ। मैं जाऊँ जाके। ना। आग लग रही इनके तो बदन में। ना, ना, राजा भोज ले आएगा पानी, तैं परे ना हो जा। हाँ, राजा भोज पानी ला रहा, भोज। क्या करूं मैं? अरे तो काम कर, पानी ला घड़ा भर के सारे देश, इसके तो आग लग रही, सनु का राजा भोज पानी ला रहा, जिद राजी होगा। जिद राजी होगा? हाँ। मैं कह के ले आऊं पानी। पानी भर लिया किते तो जाके। जल्दी करो, बात करने का टाइम नहीं है, मेरे तो तन बदन में आग लग रही है, मैं तड़फन लग रहा हूँ। ये सपेला मर गया, राजा तो मैं गल्ला मर गया। अरे मैं आज दुखी हो जाऊंगा, मेरे यारों किसे वैद की ने बुलाओ, पानी से के काम चले। अरे तो अपने लायक जैसे तो कोई नहीं, ना वैद चाहता, ना हकीम चाहता, ना तबीब चाहता। देखिए मेरी बात सुनिए। सुनाइए। बाबा भी सुने और तू भी सुने। हाँ। अपना मेहमान है यो। हाँ। ये कुछ हो गया तो उन्हें चाला हो जाएगा। चाला कहना तो जो तुल जेवे भाई। और बाबा ने इसी सुथरी बीन बजाई, खा गई भाई तेरी नजर, भाई सुना बोल। जाओ। नहीं राजा जी, कोई वैद हकीम ना बुलवाओ। अरे भाई, ना, मेरा इलाज नहीं है किसे का, मैं थमने अपना इलाज बता रहा हूँ। के? राजा भोज खुद सात घड़ा का पाणी लावे, तो फिर मेरे पैर धुआवे, जब मेरी ठंड पड़ेगी। कच्चे घड़े में? हाँ। सात कुआं का पाणी? सात कुआं का पाणी कच्चे घड़े में ल्याके मेरे पैरां पे गेरे। राजा भोज? राजा भोज खुद, नहीं तो मैं मरूं। अरे इसकी जान बचा दे रे राजा भोज, देखी जाएगी रे सब बाबा। अरे पाणी तो मैं ल्याऊंगा, कोई देखदा तो नहीं रे। ना देखा क्यों थे, सारे आंधे हो रे सब। अच्छा, ले मैं जाऊं तो पाणी ले। हाँ, पाणी ल्या दे भाई, थोड़ा सा बाबा बच जा रे, सपेला बच जा, 12 सपेले। अब किस तरह के राजा भोज कच्चा घड़ा उठा के सात कुआं का पाणी लेने जाता है और सात कुओं का पाणी लेकर वापस आने की करता है, क्योंकि अपने वो बात ने भी भूल गया और उसने अपना तिरिया चरित्र खूब बना रखा था, वो सब बात भूल गया। अब किस तरह राजा भोज पाणी लेने कुओं को जाता है। राजा भोज ने कच्चे घड़े में पाणी भर लिया। जिब रास्ते में आया तो घड़ा फूट गया। फिर आके राजा भोज क्या कहता, भाई घड़ा तो फूट गया, इब के करूं? घड़ा कच्चा था, फूट गया। फिर उसने पूछूं सपेले ने जाके मैं, अरे सपेले, ये बात है। भाई, ये कब हो गया? ये हो गया। वो पाणी तो भर के लिया था राजा भोज। फिर? कच्चा घड़ा था, रास्ते में फूट गया भाई, उसका क्या करना चाहिए बे? अरे फूट गया, गिल्ली गारा तो होगी। गारा तो होगी भाई। फिर भाई ला दो गारा का। अरे राजा भोज भाई। हाँ। एक काम कर, घड़ा फूट गया भाई। हाँ, ले मैं ल्याऊं फिर आंजळा भर के गारे की। गारा लिया भाई ठा के। हाँ, मैं गारा लेण जा रहा हूँ भाई, आंजळा भर ले आया, ले मैं तो ले आया गारा। गारा ले आया? हाँ, घड़ा कच्चे का। कच्चा घड़ा का ले आया भाई। हाँ, बाबा ने पूछो के करूँ मैं इसका? इसके पैरां का तलवा करा दे, कैसे ही बाबा। अच्छा, ले बाबा जी करो तलवे, उरे मैं ला दूं थारे तलवे। अरे थोड़ी सी जीभ भी ला दो राजा जी, जल्दी करो, मैं मरा हूँ, मेरी जान निकली जा रही है। जमी ठंड पड़ जाएगी। अरे ला दे रे, ला दे रे, बच जाएगा, अच्छा रही हो, देख ले। अगर मेरी जान बचानी है तो कुछ जतन करो जल्दी जी, ना पाणी लाया ना कुछ। जीभ ला दे, जल्दी कर। या तो मुश्किल की बात करी तेरे बाबा। कोई नहीं देखता, काट दे। ए, गारा तो मैंने मसल दिया। मसल दिया? और? अरे ला दे जीभ के मेरे से। अरे राजा हो गया जीभ लाण में, बस ला दी ले बाबा, जीभ दिला दी और बोल। ला दी भाई रे, ओ सफल। खुश हो गया? मैं खुश हो गया, मैं ठीक भी हो गया। ठंड पड़ गई? हाँ, तेरी बहुत मेहरबानी। बस मैंने यह चाहिए थी। कौन के मेरे सरदारो, राजा भोज पे शर्त देने सपेला पर के बात वाली है और वो उसकी शर्त पूरी हो जाती है। अब राजा क्या कहता है, राजा शर्त क्या कहती है? अरे बाबा जी। के बात है महाराज? तो जाण किसा लग रहे थे? और क्या करूं? झोली डंडा ठा लिया और लंबरदार गैल तैयार हो। मेरा काम हो लिया, मैं जा रहा हूँ बस। नहीं, मेरे भी सुबह सी होगी। बात बता, तू है कौन? नाम बता अपना। नाम बताऊं? हाँ। नाम पूछा राजा जी, मैं तन्ने कह रहा हूँ। मैं भी राजा सूं, नाम पूछे बिना नहीं जाने दूंगा, तेरे जान नहीं दूंगा, उड़े रखूंगा। उड़े रख के क्या करेगा राजा जी? मेरी बात सुन। मैं फिर सुनूंगा तेरी। पहले तो छोड़ दिया, इब तो मन्ने उड़े रखे थे। के बात सुना रहा है, सुना। ले मेरी बात सुन। हाँ। अरे कौन वतन और कौन देश सै रे, कौन नाम सै।